106.6, भाषा, साहित्य व संस्कृतिया सः, नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अलख मिडिया प्रा.लि.या न्ह्यब्वया नेवाः एफएम 106.6। नेवाः एफएम 106.6। ज्वजलपा, थौं नेपाल सम्बत 1140 साल गुंलागा अष्टमी, नवमी तिथि, 2078 भाद्र 15 गते, 31 अगस्त 2021 मंगलबारया दिं खः। छिं थ्व इलय् न्यनाच्वनादीगु दु नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अलख मिडियाया न्ह्यब्वया भाषा, साहित्य व संस्कृतिया सः नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज। नेवाः एफएमयात छिं नेवाः एफएमयागु पेज लगइन यानाः नं न्यनादी फइ। अथे हे हाम्रो पात्र एप डाउनलोड यानाः नं नेवाः एफएमयात न्यनादी फइ। युट्युब च्यानलपाखें नेवाः एफएम सर्च यानाः नं नेवाः एफएमयागु थीथी कथंयागु ज्याझ्वः, बुखँ, अले स्वयम्भुइ लच्छि यंक न्ह्यानाच्वंगु बाखंयागु प्रत्यक्ष प्रसारण नं स्वयादी फइ धाःसा थ्व बाखंयात हाकनं युट्युबपाखें न्ह्याबलें नं थ्व बाखंयात स्वयादी फइ, न्यनादी फइ। झीसं न्ह्यः वीरकुश महाराजया बाखं न्यनागु जुल। थ्व बाखं लगभग झी न्यान्हु देय्‌धुंकल थ्व बाखं जुयाच्वं। आः थ्व बाखं थौं लगभग क्वचाइ जुइ थ्व वीरकुश महाराजयागु। वीरकुश महाराजयागु बाखनय् झीसं विरूप महाराजयागु चाहिँ अप्सरा थें जाःम्ह सुन्दरी राजकुमार नाप बिहा जूगु चाहिँ झीसं बाखं न्यनागु जुल। अले वं थःगु श्रीनाथ स्वामी चाहिँ विरूपमा धयाः सिकाः तःम्ह थःगु थःछेँय् वनाच्वंगु जुल। थःछेँय् वनाच्वंगु अवस्थाय् मेम्ह राजकुमारतय्‌सं सुन्दरी अप्सरा थें जाःम्ह सुन्दरी राजकुमारीयात चाहिँ उगु रूप व यौवन खनाः चाहिँ यय्‌काः वइत पत्र छ्वयाः फ्वंगु जुल। व अवस्थाय् थःछेँय् च्वंम्ह थःगु सुदर्शना महारानीया मांनं आत्महत्या यायेगु कोसिस याःबलय् राजकुमारी सुदर्शना राजकुमारी थः विरूपम्ह वीरकुश राजकुमारयागु पराक्रम वीरता खनाः व अत्यन्त वश थःगु गुण जूगु कारणं हानं लिपा वीरकुश, जूगु जुयाच्वंगु वीरकुश राजकुमारयात क्षमा फ्वंगु बाखं झीसं न्यनागु जुल। व अन्तय् थौं जुल व बाखं। आः थौं थ्व बाखं न्यनेगु बाखं न्यनादीत झी न्यनाच्वनादीपिं, युट्युबपाखें स्वयाच्वनादीपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त वीरकुश महाराजयागु न्यनेगु बाखं न्यनादीत इनाप याना। न्यनादिसँ थौंयागु वीरकुश महाराजयागु बाखं। पूजा पञ्चोपचारेण त्रिवर्णनमितं मेदिनी दुर्लभोऽयं तं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानसमुत्तमम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमः। नागपां स्वयम्भू गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्म धातुकागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनाकनातःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अहमित्थं नामा यावज्जीवं बुद्धं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं धर्मं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं संघं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं प्राणातिपात वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं कामेसु मिथ्याचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं मृषावादा वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं सुरामेरयमद्यप्रमादस्थानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। बुद्ध धर्म संघया शरण वंसे, भगवान स्वयम्भू हारती माता महामञ्जुश्री गुरु, गुरुपिनि शरण वंसे, गुरुपिन्त वन्दना यासें म्हिगःया बाखं बाकी वीरकुश महाराजया बाखनय् वने। आपाः दिं ला मदये धुंकल। मला थौं बाकी वीरकुश महाराजया बाखं झीसं क्वचाय्केगु हे कोसिस याये। थ्व ला काय्‌यागु बाखं। आः वीरकुश महाराज गुम्ह खः, व भगवानया थःगु करामत दक्व क्यनाः नं, ह्यय्‌काः नं, मज्याः नं, देवं गय् गय् चाःचाः हिलाः कर्मया भोग याका हः धयागु क्यनाच्वंच्वंगु। आखिरय् व मयःम्ह वीरकुश महाराजया ल्हातय् लात। व हे वीरकुश महाराजयात फ्वनाच्वन, बिन्ति यानाच्वन। आः जिमित संरक्षण ब्यु। भगवान, क्षमा यानाब्यु, क्षमा यानाब्यु धकाः धयाः स्वम्ह जुजु महारानी, सुरक्षा महारानी, स्वम्हस्यां बिन्ति यानाच्वंगु खः। रसयानं हर्षमानयानं नाना प्रकारया राग तयाः म्ये हालाः च्वनाः दनावनाः फ्वनाः विरूप फकिरया आकुल व्याकुल झासुकाल जक तयाः मलिन ख्वालय् यानाच्वन। थ्व बेलास थ्व ला म्ये वइच्वंगु थन। यः ला चिंतौ मिले मजू थन। यः व चिंतौ थन, थन निसें सुरु जू, आः मेगु अन लिकाये माल का ला। मेगु पति पाना लिकाये माल, 54, 54। लिकाये माल, व मेगु पति तये माल का। मखु, 63, 64, 64। व तबलय् मिले मजुयाच्वन। 55। थ्व बेलस वीरकुश राजानं थः संसार, थः ससर मां ससर अबुयात सेनं बिन्ति याकूगु न्यनाः मनसं हर्षमान यानाः आज्ञा दय्कल, भो माता, भो तातक बाजुपनि, नितसं लासि तयागु दु। मानयितं धनं छलपोलसेनं अथेनं धाये म्वाल। छाय्‌धाःसा तःधनया आदर मानय् तयागु थुका तःधन हनं द्रव्य विनायक जनं मानय् यायेगु जुइ ला वचन थुका तःधन धयाव भो बाजु, जिगु भाग्य छलपोल थिंन्यंम्ह ससर अबु लात। आव थनिया छलपोल जिगु अपराध दक्व क्षमा यानाव प्रसन्न जुसे बिज्यायेमाल धकं थीथी संवाद धुंकाव नाना तीर्थया लखु हयाव स्नान यातकाव शुचि वस्त्रनं पुंकाव पञ्चद्रव्य बियाव आमंसं पूर्ण पुजाकर्म यातकाव थव नापं भोजन यातकाव तल। थनंलि वीरकुश राजाया भोजन याये धुंकाव सभासं बिज्यानाव अनेक प्रकारया कविद्य पदय् यातकाव नाना प्रकारया ख्याः याये धुंकाव महा उत्साह यानाव च्वन बेलस अकस्मात्रनं कलोत्र शब्द वल। वीरकुश राजानं तायाव धाल, हे पिता, थ्व छुयागु शब्द वल धकं धाःगु वचन न्यनाव मर्दक राजानं छुं धाये मछालाव क्वछुनाव पत्र बियाहःगु पत्र बिल। थ्व बेलस मर्दक राजानं ब्यूगु पत्र विस्तार स्वयाव चक्रवर्ती राजानं ल्यवुत्तर बिल, भो महाराज, छलपोलया मनसं छुं धन्दा काये बिज्याये मते। निर्भय यानाव सुख आनन्दं बिज्याहुने, छाय्‌नं धालसा सिंहया थासनं जम्बुक हाला वयाव सुग्यायो थ्वपनिसं न्हय्‌सम्ह राजा ज्वना हयाव छलपोलया दासी यानाबिये मनसुवा जुलाव धकं थ्व पन्हि स्वयाव कन्या सहित कयाव बी धकं धायाव थ्वते प्रकारनं बाजुयात बोध बियाव धयाथें चतुरंग बल सहित यानाव थव काशी देशं चिट्ठीपत्र छ्वयाव संग्राम याये धकं तयार यानाच्वन। थनंलि संग्राम यानाव शारदाम धनुक आदि नाना प्रकारया शस्त्र अस्त्र ज्वनाव भिंगु दिनसं संग्राम जिते जुइगु बेला स्वयाव मतक राजायाके बेला कयाव नाना प्रकारया रणवाद्य थातकाव थःम्हं किसि गयाव मन्त्रीपनिसेनं सल गय्काव जुद्ध यायेत प्रस्थान यानाव बिज्यात। व वीरकुश राजायात स्वम्ह व खः बिन्ति यानाच्वंपिन्सं अन थन अले वीरकुश महाराजां नं छपिसं आः बिन्ति यानाः थथे यानाः जितः या धाइजुलिमा। छपिसं धाःगु वचन हे तःधं, संसारय् दकले मदय् तःधंगु हे वचन खः, वचन मखा तःधं। थुलि जितः तःधंगु वचन खः। छपिं थें न्याम्ह ससःबु जुयाः लात, व हे जि तःधंगु खः। मनूतय्त दकले तःधंगु हे वचन खः। मला, नका त्वंका अनेक तीका न्ह्यागु याःसां नं तःधंगु चिज छु धाःबलय् वचन छगू चाहिँ बांलाके माः। अय्‌जुयाः वचन बांलाकाः झीगु धायेमाल मला, एकदम म्हुतु हे झीगु काय वाक चित्त धयागु वचन हे शुद्ध यायेमाः। वचन तःधं लापा हे जितः छपिसं धाइज्याःगु। जिं नं गुलि नं द्वंकातःगु जुइ फु, जिं नं द्वंकातःगु जितः क्षमा यानाबिउ, जिं छु छु द्वंकल जुइ, जितः नं क्षमा यानाबिउ धकाः धया। वीरकुश राजां नं धायेव आः निम्हस्यां बांलाक कुशल वार्ता जुल, संवाद जुल, वं वइत क्षमा फ्वन, वं वइत क्षमा फ्वन। का आः म्हमस्यू म्हसी धुंकल, मला, जि ला गं थें न्याम्ह, अय्‌म्ह चक्रवर्ती महाराज थें न्याम्ह अन देशय् वइच्वनागु ला इपिं नं मग्यात। मग्यात तिनि आः मखु, आः अथे यानाः मजिल। आः यक्व तीर्थया लः हयाः चोखो यायेमाल धकाः धया। तीर्थया लः हयाः म्वःल्हुयाः काय शुद्ध यात। मला, शरीरय् म्वःमि ल्हुयाः बांलाःगु वस्त्रं पुंकाः आगमय् दुने ब्वलंकाः झी नेवाःतय् अप्वःस्यां आगं धइगु दइ। आगं धकाः धयाः पुजा क्वथा दयाच्वनी। मरुपिं सुं हे दइ मखु। अकिं आगं धकाः धयागु झीगु क्वथा क्वथाय् दुने च्वनाः भगवानपिन्त साधना यानाः पुजा यायेगु थाय्, ध्यान यायेगु थाय् झी न्ह्याम्ह हे नेवाःत जूसां नं आगं द्यः दइच्वनी। अले आगं द्यः धयागु न्ह्याथाय् वनाः नेवाःत च्वंसां आगं छगू ब्वफ्यूगु आगं छगू दयाच्वनी। मला, सुनां मसीक तइच्वनी। व हे परिवारं जक स्यनाच्वनी। अय्‌जुयाः व मनूतय्‌सं क्यनी मखु। सुयां नं आगं क्यनी मखु। अय्‌जुयाः मनूतय्‌सं धाइच्वनीबलय् छंगु आगं पुलाबी ला धकाः मखु ला, गुलि मनूतय्‌सं धयाच्वनीगु खः। अले आगं मस्यू चिज सीका ब्यु। अयो आगं, व आगमय् दुने ब्वलंकल। छाय्‌धाःसा व जिलाजं जुल, उइत ब्वलंके माल। ब्वलंकाः अन आगमय् पुजा याकाः फुक्क पुजा सिधय्‌काः अन नयेगु त्वनेगु नयाः सुख आनन्दं च्वनाः ख्याः यात। आः वीरकुश महाराज नं खः, अनेक ख्याः याये सःम्ह, हला, अनेक कविता याये सःम्ह, अयो कविता ब्वनाः कविता ब्वंकाः ख्याः यानाः आनन्द सुखं अन न्हिला न्हिला च्वंच्वन। अन सभा जुयाः अय् थाय् तःधंक शब्द वल, तःधंक कलत्र शब्द वल, तःधंगु ढ्राङढुङ शब्द वल। व छु न्हय्‌म्ह जुजुपिन्सं अन देशय् ल्वाये धकाः संग्राम यायेत वइच्वंगु व शब्द खः। मला, इमिसं ब्यूगु शब्द, रणवाद्यया शब्द, व रणवाद्यया शब्द वःगु तयाः थ्व छुकिया शब्द वःगु धकाः न्यनाच्वन। अले शब्द वःगु न्यनेवं व मर्दक राजा ससःम्हय्‌सिनं छुं धाये मछाल, थ्व पत्र स्वयाबिज्याहुँ धकाः धयाः पत्र क्यन। पत्र स्वयेवं ला छाय्‌पिं थ्व न्हय्‌म्ह जुजुपिं वयाः ल्वाये धकाः वनं ग्यायेमाः ला? अय्‌पिं न्हय्‌म्ह छाय् मेमेपिं वःसां नं ग्याये मखु जि। छपिसं छुं नं अय् भय छुं हे काइबिज्यायेमाः। जिं मखा थथे वनाः निं दक्वसितं चिना हयाः छपिं न्ह्यःने हयाः दासी यानातये। अझ जिगु जूसा इमि कन्यापिं हे हयाः थन छपिन्थाय् न्ह्यःने तये हये। बरु जि रानी जुयाच्वंम्हय्‌सित हरण याये धकाः वइम्ह धकाः व तम्हं व धयाबिज्यात धकाः छपिसं छुं हे धन्दा काये मयाः वंकाः जिं पत्र स्वया धकाः ल्यू उत्तर बियाः व पत्रय् ल्यू उत्तर बियाः लिछ्वयाबिल। हला, दूतपिन्सं बियातःगु, इमित दूतपिन्त बियाः छ्वल। अले व पत्र ज्वनाः इमिसं काल। वीरकुश महाराजा, वं नं थःगु देशय् च्वंपिं मन्त्री, काजी, भारत अय्‌पिन्त बुँक पत्र छ्वयाः सल, किसि, चतुरंग बल, सैन्य, सिपाइँ, अले वीरपुरुष महाराजया गाण्डीव धाये धाइम्ह किसि दु हला। व किसि, मुख्यम्ह किसि व गयाः वीरपुरुष महाराज उके च्वनाः संग्राम याये धकाः वन। अले वय्‌के वयागु धनुष बाण व वीरपुरुष महाराजयाके दु अयो। व धनुष बाण ज्वनाः वीरपुरुष महाराजया संग्राम याये धकाः रणबारे थाकाः वन। वीरपुरुष महाराज ला अयो प्राण कायेबलय् इच्छा मदुम्ह हला। अष्टमी व्रत दनाच्वंम्ह, प्राण हिंसा याये मखु धाइम्ह। आः संग्राम याये धकाः वन। थनंलि ग्वम्ह विश्वक्षेन चक्रवर्ती वीरकुशया माया चित्त जुयाः प्राणीयाके करुणा तयाः मनसं भालपु गथे धालसा थः नं जिं नं शस्त्रं प्रहार याये धालसा तव संग्राम जुइ व थ्व पापी राजापनिसेया कारणसं प्रजागणपनिसेनं दुःख सीगु जुल। प्राण मोचन जुइगु जुल। विशेषं थव ज्वरी मखु, परन्तु हिंसा यायेगु जिगु चित्त मखु जुल। मूलं अष्टमी व्रत यानाच्वनाम्ह प्राणीपिनि मोचकीगु अजोग्य खः धकं भालपाः व त्रास जक बिये धकं कारणसं मनसं मन्त्रनं प्रयोग यानाः सम्पूर्ण ज्वालामाला धारण यानाः व ध्वजा ब्वय्‌काः व चतुरंग बल सहितनं वीरकुश राजा गाण्डीव धाये किसि गयाः व हताल वन जुल। थ्व बेलस दुर्मति राजापनिसेनं वीरकुश राजाया फौज खनाः व मनसं त्रास चायाः धाल, हे पासापनि, थनं जा मखुसे जुल, छाय्‌नं धालसा गाण्डीव धाये किसि जा मेवया मदु। हुँ किसि गयाः वःगु स्वयानं जा वीरकुश राजा थें च्वन थुका धकं धायाः थिथि ख्वाः स्वयाः व हालाच्वन बेलस वीरकुश राजानं थ्यंकल वनाः व तव शब्द यानाः हकल, रे रे पापिष्ठ क्षेत्रीपनि, छपनि न्हय्‌सम्ह राजा ल्हातुति ध्यानाः बदु याना तयेमाल ला? चक्रवर्ती राजाया कलाःयात सुदर्शनायात हरण याये धकं भालपाः व वइपिं मखु ला? गथे मसिया छपनिसया पौरुषया कारणसं जि सुदान्तनं वयेधुन। छपनिसया पराक्रम दतसा युद्ध यायेत वा धकं हत्काः व हःगु तायाः सकल सैन्यगणपनिसं मन त्रास चायाः गथेनं राजा सिंहया न्ह्यःने वनाः व तव शब्द हालाच्वनाः व चल्लबथान बिस्युं वने थें थव थव शब्द जीव रक्षा याये कारणसं थव थवनं ज्वना वयागु शस्त्र अस्त्र त्वःताः बिस्युं वन। थनंलि राजा राजापनि जक प्रजागणपनि बिस्युं वंगु स्वयाः व वयाये थ्वयाये मसियाः मनसं भंग जुयाः व दुर्मति राजापनिसं धाल, हा दैव, थनिया दिनसं महा अर्थनं जुल। छाय्‌नं धालसा वीरकुश राजा सुदर्शनाया विरहनं फकिर जुयाः विदेश वन धाःगु समाचार न्यना वयानं वीरकुश चक्रवर्ती थन थ्यंकल वल। आः गथे याये थ्व जुलनं अमरावतीपुरया देवराज समानं जुयाच्वंम्ह थथिंम्ह पराक्रम दुम्ह नापं ज्वरी मखु। आः व थ्वया ला जीवया आशा मदत, निराशा जुल धकं ग्यानाः थःगु शरीरसं च्वंगु, शिरसं च्वंगु मथुक त्वःताः व थःम्हं ज्वना वयागु शस्त्र अस्त्र दक्वं त्वःताः व ल्हात हाः ज्वलपाः हताहतासनं वनाः व वीरकुश राजायाके बिन्ति यात, भो महाराज चक्रचूडामणि, जिमि इपुरसं क्षमा यानाः बिज्यायेमाल। जिपिं शरण वये धुन, शरण वयापिन्त मरण याये अजोग्य, जिपनिया प्राण रक्षा यानाः व प्रसन्न जुसे बिज्यायेमाल। जिपनिसेनं यानागु अपराध दक्वं क्षमा यासे बिज्यायेमाल धकं नाना प्रकारं बिन्ति याःगु खनाः वीरकुश राजाया करुणा चित्त जुयाः आज्ञा दय्‌कल। भो दुष्ट राजापनि, आः व छु याये, छपनिसेनं अपराध याकू स्वयानं जा जीव मोचन याये जोग्य, परन्तु शरण वःपिन्त गथे मरणया नीतिसं लासे तयागु दु, थ्वतेया कारणसं क्षमा याये धुन। आः व जिं ससुर पिता मद्रक राजाया सेवा यानाच्वना वने धकं आज्ञा जूगु न्यनाः व दुर्मति राजापनिसेया मन हर्षमान यानाः बिन्ति यात। धन्य धन्य दयावन्तम्ह करुणाया आत्मा जुया बिज्याकम्ह छलपोलसेनं गथे आज्ञा दय्‌कल अथे जिपनिनं च्वने धकं सत्य वाचा यानाः व वीरकुश राजाया चरण कमलसं भ्वकपुयाः बिन्ति यात। थ्वते प्रकारं बिन्ति याकू खनाः व वीरकुश राजाया मनसं हर्षमान यानाः नाना प्रकारया मंगल वाद्य थातकाः व न्हय्‌सम्ह राजापनि सहितनं प्रजालोकपनिनं ल्यूल्यू तयाः व कन्याकुब्ज नगरनं स्वसे गमन यानाः व बिज्यात। थ्व बेलस मद्रक राजा मनसं संग्राम जिते यानाः वःगु समाचार सियाः व महा उत्साहनं सिन्दूर जात्रा यानाः वीरकुश राजा सहितनं लँ स्वयाः राजा द्वारसं ब्वना यानाः सिंहासनसं बिज्याकल। न्हय्‌सम्ह राजापनितनं आसन बियाः अनेक प्रकारनं हास्य कथा कनाः कुशल वार्ता यानाः च्वन। वीरकुश राजानं खः अनेक तन्त्र मन्त्र याये नं सःम्ह, गुकी वसपोलयागु ल्हातय् ला दादा ला मखु ला, धनुष बाणत अनेक प्रकारनं पिकाये फु। व धनुष बाण आकाशय् कय्‌का छ्वली, गथे सुन्दर राजकुमारं कय्‌का क्यन मला, चतुर महाराजपिन्त बिज्यानि। अय् विद्यात फुक्क स्वयाच्वं का। अकिं व तन्त्र मन्त्र ज्वाला माला धारण यानाः गाण्डीव धाःम्ह किसि गयाः अले व संग्राम न्ह्याकल। अले संग्राम न्ह्याकाः अन व न्हय्‌म्ह राजापिन्सं स्वयाच्वंच्वन। चतुरंग बल सैन्य सिपाइँ धाः, अश्वनिसें 16 लाख सैन्य सिपाइँ ब्वनाः सल किसि अय् वःगु खनाः इमिसं स्वयाच्वन। अले व वीरकुश राजाया मनय् मनय् थःपिं न्हय्‌म्ह राजापिं आः थुमित गुखः दुःख जुइ, प्रजापिन्त नं दुःख जुइ, स्याये वल, जि चित्त मखु, जि अष्टमी व्रत दनाच्वनाम्ह, एवं अष्टमी व्रत दनाच्वनापिन्सं प्राणीया हिंसा याये ला मखु, याये ला मज्यू, जिमि इच्छायात ल्वःगु नं मखु, जि ला अष्टमी व्रत धारण यानाच्वना, 10 अकुशल दक्व त्वःताच्वने धुन। अकिं आः थुमित छाय् ख्याये माल धकाः धयाः वसपोलं गुखः वसपोलयात दयाच्वंगु व धनुक दानय् सालाः आवाज बिल। हला? ड्राइङ आवाज झी थन वइ नि मला। पिने च्वंपिन्सं नापं ताइ नि। ट्याङ, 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 अथें जक सय्‌का वइ नि। वं लासा फानं दय्‌के माला। अनसें ट्याङ, मला। आः व अय् ज्वाला माला धारण यानाः मन्त्र प्रयोग यानाः व धनुक न्यायेगुबलय् ला आः गुलि आः नन्याः थें जुल। मला, धारण अले नन्याः थें आवाज वयाः ग्यात इपिं। न्हय्‌म्ह जुजुपिं का आः धाःसा थन ला मखुत जुल। हे पासापिं, हे वीरकुश राजा ला फकिर जुयाः पिहां वने धुंकल धाःगु न्यनाः ला आः थन ला वीरकुश राजा वल। इन्द्र समानम्ह, उइत झीसं ल्वानाः नं फइ हे मखु। व जुन अय्‌म्ह चक्रवर्ती राजा झीसं गन फइ धकाः वइत। झीसं ल्वाये फइ मखुत धकाः इमि दक्वस्यां हालाच्वन। अन च्वंपिं गु वया सैन्य सिपाइँपिं नं दक्व शस्त्र अस्त्र त्वःताः दक्व हे बिस्युं वन। ल्वायेगु ला आँट हे मन्त, अन ज्यानया माया दु नि सकस्यां। अय्‌जुयाः दक्वं बिस्युं वन। अले इपिं न्हय्‌म्ह जुजु आः थथे मखुत, झी बिस्युं वनाः नं फइ मखु, गन वनाः बिस्युं वनेगु? मला उयो न्ह्यःने ला बिस्युं वनेगु ला फये मान्त। व ला वये धुंकल हला। चल्लापिं न्ह्यःने सिंह वइ, सिंह वल धायेवं चल्ला तयेगु ला ज्यानया आशा हे मन्त। हला, वया छथुं वनाः झ्याप ज्वनाः तुरन्त हे स्याइ। अले चल्लापिन्त। अय्‌जुयाः इमि ज्यानया आशा हे मन्त, आः चाहिँ थन मरण जुइगु अवश्य जुल। झी बरु शरण वंसा झी मरण ला जुइ मखु, सी ला मखु, व क्षमाधारीम्ह खः, उकिं वया शरण वने माल धकाः धयाः इपिं न्हय्‌म्ह जुजुपिन्सं सल्लाह यानाः थःपिन्सं पुयातःगु मटुक, जुजुपिनि मटुक पुयातःगु दइ, हला? पुयातःगु व गुखः सिरपेच, सिरपेच त्वःताः वीरकुश महाराजया न्ह्यःने वयाः वीरकुश महाराजयात चरण कमलय् व मटुक चढायेत व सिरपेच त्वःतल, बिल चढायेत। जिमित क्षमा यानाब्यु। छपिं छय् वइ धकाः जिमिसं विश्वास हे मयाना, सपनाय् मखना। आः छपिं अथे गुखः त्वःताः पिहां बिज्याये धुंकल, फकिर जुयाः वने धुंकल धाःबलय् छपिं थन बिज्यात। आः जिपिं शरण वयाः जिमिगु प्राण बचय् यानाब्यु, जिमित क्षमा यानाब्यु। जिमिसं मसिल अय् खँ, जिमित क्षमा यानाब्यु धकाः व गुखः न्ह्यःने वसेंलि सिरपेच त्वःताः हयेसेंलि अले इमित अझ तसकं हःकल। छिमिगु गुखः, थ्व गुखः ज्या स्वयाः ला छिमित मरण याये ग्वलि छिमित। छिमित मोचन याना छ्वये छिमित, स्याना छ्वःसां ज्यू छिमित। तर छिमि शरण वंपिन्त मरण याये मज्यू धकाः नीति च्वयातःगु दु। अय् राजबन्दीत धाइ। हला? हुनिं नं संग्रामय् अय् जुयाच्वन धाल धाःसा सुनं पाखें नं राजबन्दीतय्त ज्वनाः अय् दुःख बी मदु। अमित कुना यंके दु, अमित सास्ती याये मदु। राजबन्दीतय्त ज्वना यंकाः गनं नं देशय् नं अथे जुल, अले राजबन्दीत त्वःती। हला, इमि देशय् खँ मिले जुल धाःसा का जिमि थुलि मनू ज्वनातःपिं थ्व त्वःती धाल धाःसा खुलु खुलु त्वःती। हला। अथे धाःसा थ्व नीति अय् च्वयातःगु दु कि अय्‌पिं शरण वःपिन्त मरण याये मज्यू। हला, सरेन्डर याये धुंकल इमिसं। सरेन्डर याःपिन्त कासा आः छिमित शरण वंपिन्त मरण याये योग्य खः, जिं धाःथें च्वनेमाल छ। छिपिं दक्वं जिं धाःथें च्वनेमाल, जिं ससःगु धाःथें च्वनेमाल, जिं ससःया दासी जुयाच्वन धाःसा छिमित त्वःताबी जुल धाःसा छं उलि दया माया यात, उलि हे तःधंम्ह जिमित। छाय् दया माया यानाः ज्यान बचय् यानादिल, दासी जुयाच्वनेत ला जिपिं सदांया लागि तयार जुल। धायेवं का नु सा आः थौं संग्राम सिधल धकाः धयाः अनंलि संग्राम सिधयेबलय् का नु धकाः न्हय्‌म्हय्‌सितं ज्वनाहल। हला? ज्वनाः हयाः इमित गुखः ल्यूल्यू तयाः वीरकुश महाराज थ्यंबलय् संग्राम त्याकाः वये धुंकल। अय् खबर स्यन। कन्यकुब्ज नगरय् मल्ल राजाया काका चिजिल गं वये धुंकल, त्याका वये धुंकल, वीरकुश महाराजा न्हय्म्ह जुजुत ज्वना वल धकाः खबर नं सिल। सिन्दूर जात्रा यानाः यंकाः राजद्वारय् दुने थ्यंक यंकाः सिंहासन बियाः सिंहासनय् फ्यतुकल। वीरकुश राजा न्हय्म्ह जुजुपिन्त नं छगू छगू आसन बिल। इमित नं आसन बियाः का नयेगु त्वनेगु याना का। आः खुसी जुल मखु ला, सकलें आनन्द जुल मखु ला धकाः कुशल वार्ता, भिंगु भिंगु वार्ता यात, वं वइत वं वइत कुशल वार्ता यानाः हास्य कथा कना, हला, न्ह्यइपुगु छाय् यानाः न्ह्यइपुगु कथा बाखंत नं यक्व हे न्हिलिमासी वइगु। अयो बाखं हास्य कथा धाइ। अयो हास्य कथा कनाः कुशल वार्ता यानाः जिं हनाच्वन। थनं वीरकुश राजानं ससुर पिताया ख्वाः स्वयाः धाल, भो मद्रक राजा, आः व न्हय्‌सम्ह राजापनिसेनं छलपोलया शरण वल, वपिन्त मरण याये अजोग्य, क्षमा यानाव प्रसन्न जुसे बिज्यायेमाल धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव मद्रक राजानं चरणसं भ्वक पुयाव दुर्मति राजापनिसेनं न्हय्‌सम्ह राजापनिसेनं बिन्ति यात, भो महाराज, जिपनिसेनं सदाकालं छलपोलया दासी जुयाव हकनं हकनं छलपोलया वचन लगना याये मखुत। जिपनिस्त बेला प्रसन्न जुसे बिज्यायेमाल धकं बिन्ति याकव मालक बोलचाल यानाव थव थव राज्यसं ल्याहां वन। आः न्हय्‌म्ह जुजुपिन्त नं आः थुपिं न्हय्‌म्हसितं जिं ज्वना हये धुन। आः छपिसं क्षमा यायेमाल थुमित। थुपिं न्हय्‌म्हसितं क्षमा यानादी छपिसं धकाः ससुर पितायात धायेव, अय्‌क ख्वाः स्वयाः शरण वःपिं मरण याये ला न्हय्‌म्ह आः गुलि ग्यात जुइ मला। मखु, थुमित सिया दय्‌कि धाःसा ला सियल। अय्‌जूगुलिं इपिं न्हय्‌म्ह काचा काचा दनवनाः मद्रक राजाया चरण कमलय् छ्यनं तुति भागि यानाः व न्हय्‌म्ह राजापिसं नं जिमित क्षमा यानाबिज्याहुँ, छपिं दासी जुल, जिपिं सदांया सदांया कालय् नं दासी जुल। छपिसं गथे उजं दय्‌कल, छपिसं गथे आज्ञा जुल, व हे जिमिसं ज्या यायेगु जुल। आः जिमिगु देश नं छपिनिगु अधीनय् लात। आः जिमित बेला बियाबिज्याहुँ धकाः धयाः अन गुगु झी यायेमाःगु हस्ताक्षर याये धाइ मला, हस्ताक्षर यानाः गुगु यायेमाःगु सिग्नेचर यानाः छाप तयाः बीमाःगु अयो फुक्कं बियाः जिमित बेला ब्यु धकाः धयाः। आः न्हय्‌म्ह देशं नं वया अधीनय् लात। हला, न्हय्‌म्ह देशं वया अधीनय् लात। इमिसं नं बेला कयाः ल्याहां वन। थनं वीरकुश राजाया मनोरथ पूर्ण जुयाव महा हर्षमान जुयाव थव देशं ल्याहां वने धकं भालपाव ससुर पिताया थासय् वनाव बेला फ्वं वन। भो महाराज, आः व छलपोलया दयानं जिगु मनोरथ पूर्ण जुल। आः व जिं थनं थव देश वने धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाः मद्रक राजानं बिन्ति यात, भो महाराज चक्रवर्ती, छाय् छलपोल आमथे आज्ञा दय्‌का बिज्याना, जिजुं सन्तान मदयाच्वन, विशेषनं वृद्धा शरीर जुल। थ्व थेया कारणसं छलपोलयात थ्व राज्यया रजाइँ बियाव तया थके जुजुं छलपोल तपोवन वनेगु अवसर जुल। थ्वया कारणसं छलपोल बिज्याये म्वाःल। थुगु राज्यसं बिचाल यानाः प्रजागणपनिसेनं प्रतिपाल यानाच्वँ धकं बिन्ति याकव न्यनाः पुनर्वार वीरकुश राजानं आज्ञा दय्‌कल, भो पिता, छलपोलसेनं गथे आज्ञा जुयाः सुदर्शनया कारणसं थ्व ला थ्व काल दत, जिगु राज्य इत्यादि समस्त त्वःता वयागु छलपोलं गथे मसिया, विशेषनं जि मांम्ह हताश चायाच्वनेव छबार निं वने धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव मद्रक राजानं पुनर्वार बिन्ति यात, भो महाराज, आमथे आज्ञा जूसा जिं छु बिन्ति याये, थ्व राज्य अभिषेकनं कासे बिज्याहुने धकं आज्ञा दय्‌काव सुबेला स्वयाः भिनगु लग्न सिंहासनसं बिज्याकाव गुरुयाके वाक्य यानाव गुरु वाक्य कयाव राज्य अभिषेक बियाव काजी भारदारपनिसया ख्वाल स्वयाः आज्ञा दय्‌कल, भो प्रजागणपनि, आवंलि जि जिलाजं वीरकुश राजा जुल, जिं तपोवन वने त्यल। आव थ्व वीरकुश चक्रवर्तीया सेवा यानाच्वँ धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव प्रजागणपनि सकलेनं रस चायाव धाल, भो महाराज, तथास्तु, तथास्तु, आव जिपनिसें निर्भय जुल, छाय्‌नं धालसा तःधं राजाया प्रजा जुयाव च्वने दत धकं महा हर्षमान यानाव प्रजागणपनि सकलें मुनाव राजानं दर्शन बियाः लिहां वनागु जुल। थनंलि गुलिसिं दिं स्वंसेंलि वीरकुश राजानं बेला कयाव मद्रक राजानं आज्ञा दय्‌कल, भो पुत्र चक्रवर्ती, आव जिं छु बिन्ति याये, केवल जिगु समाचार न्यने धुन बिज्याये म्वाल धकं धयानं बेला बिया धकं धयाव बेला बियाव थनंलि वीरकुश राजा व जुयाव सुदर्शना निम्ह स्वयाः मनसं अति हर्षमान यानाव थःगु राज्य ल्याहां वने धकं मां बाबुयाके बेला कयाः प्रस्थान यानाव बिज्यात। थनंलि मद्रक राजा प्रभृति पुरोहित मन्त्री काजी भारदारपनि समेत वनाव लँसं वनाव थीथी कुशल वार्ता यानाव बेला कयाव वन जुल। आः वीरकुश राजानं गुलि तक चमत्कार क्यन। न्हय्म्ह राजानं बेला कयाः ल्याहां वन। आः फुक्कं वंनिसें आः थः जक अन छ्यां च्वनेगु धकाः थः ससः बुजुम्हय्सित बेला पुन, हे ससुर पिता, आः जि नं थःगु देशय् ल्याहां वने जुल, जि थन च्वने मखुत। जितः नं बेला बियाः वं धकाः बेला फ्वन। अले बेला फ्वन, छपिं गन बिज्याये भा? थन बिज्याये धुंकल, आः थन हे च्वना बिज्याहुँ छपिं। थ्व हे देशय् च्वना बिज्याहुँ। वने म्वाल। जि सुयां सन्तान मदु। जि नं थ्व हे न्ह्यासम्म दु, आः छपिं लाजं जुल। आः छपिसं थ्व देश चले यानाच्वने मानि। छपिसं देश चले यानाच्वने, छपिं थन जुजु जुया बिज्याहुँ। थन राज्याभिषेक जिं छपिन्त बीगु जुल, जि वृद्धावस्था जुल, तपोवनय् समय जुइ धुंकल। छपिसं थ्व देश काया बिज्याहुँ, राजा याना बिज्याहुँ धकाः धयागु। अले धयाच्वन वीरकुश राजानं, मखु, छवाः नं जि वना वये, उलिमछि दये धुंकल, बिचाः याना बिज्याहुँ। जि थन देशय् वयाच्वनागु उलिमछि वर्ष, हला, गुलि दत, गुलि दत, हला, यक्व दये धुंकल जि वयाच्वनागु। जि मां हथाय् चायाच्वंगु। आः गुलि जक मांया पीर जुयाच्वं, मां हथाय् चायाच्वंगु। मां नं दुःख तायाच्वंगु। गुलि दये धुंकल काय् मवः, काय् ख्वाः स्वये मखं धकाः हथाय् चायाच्वंगु। अय्‌जुयाः छवाः नं वनाः मांयात ख्वाः स्वयाः, अन किजापिं, सारा समाजपिं, अपिं सकसितं कुशल वार्ता यानाः जि हानं वये वइनि, धन्दा काये वं, जि गन वने हुँ ला? थन हे बाहेक जि मेथाय् गन वने, ससलय् बाहेक मेथाय् गन वने जि? अकिं जि थन वये धन्दा काये वं हला, अय्‌सा सरसं उलि धयाबिज्याव, जि पक्का जुल, जि ला जि खुसी जुल। अय्‌सा थुक राज्यया अभिषेक नि काइबिज्याहुँ धकाः तीर्थ, नाना तीर्थया लः हयाः राज्य अभिषेक बिल। का राज्य अभिषेक नि बिल, राज्य अभिषेक बिल। आः छपिं गन बिज्याये माःगु धकाः राज्य अभिषेक बियाः अन प्रजापिं सकसितं धाल, आः झी थ्व देशया जुजु वीरकुश महाराज जुल। जितः गथे मानय् यानातयागु खः, अथे जि जिलाजंयात नं छिमिसं मानय् यानातये माल। आः छिपिं थ्व तःधंम्ह चक्रवर्ती महाराजया छिपिं प्रजापिं जुल। छिपिं छुं नं धन्दा काये माल। प्रजापिंसं अथे आः जिपिं निर्भय जुल। सुनानं ल्वाः वइ, त्याका वइ, हल्ला याइ, छुं याइ धकाः जिपिं धन्दा मन्त। जिपिं ढुक्क जुल। तःधंम्ह जुजु चक्रवर्ती महाराजया प्रजापिं जुजुत आनन्द जुल, देशय् सुख शान्ति जुइगु जुल धकाः इपिं आनन्द, देशय् सुख शान्ति जुइगु आनन्द। न्हापा न्हापा अथे यक्व देशय्, देशय् यक्व दयाच्वंगु, व देश, वं ल्वाइगु, ल्वापु जुइगु, तुरन्ते ल्वापु जुयाः तुरन्ते मनूत गुलि फुइ, गुलि फुइ, मखु ला, हजारौं हजार मनूत ला न्हापा ला ल्वापु धाःसा मनू सीगु का। लालातं पालाः मनू स्यानाः ल्वापु जुइ। अय्‌जुयाः तसकं न्हापा न्हापा थाकु मनूतय्‌त। वीरकुश महाराज आः जि ला बेला ब्यु, आः ला जि ल्याहां वने नि धकाः धयाः अन थः मां वइत बेला काल। मर्कट राजानं, सुदर्शन महाराजनं जि नं भाःत नाप वने धकाः बेला काल। आः छु याये, भाःत नाप वने धाःम्हय्‌सित उइत नं छ्वये माल। व नं नापं ल्याहां वन। थःगु देशय् वनाः कुशल वार्ता यानाः लँ स्वःवल। तापाक थ्यंक तःवल। तापाक थ्यंक तःवयाः कासा, मिसा याकनं बिज्याहुँ हानं थथे याये धुन धकाः धयाः कुशल वार्ता यानाः बेला बियाः लिस्वल। वीरकुश राजा, सुदर्शन महारानी, अले व वइच्वंपिं वीरकुश राजायात सहयोग याःपिं मन्त्री, काजी, बहारदार, कोतवालपिं, इपिं फुक्क सैन्य सिपाइँ फुक्क गुलि नं दुपिं, इपिं फुक्कं ज्वनाः लाबा लस्कर ज्वनाः वीरकुश महाराज थःगु देशय् वये धकाः ल्याहां वःगु जुल। थनंलि सुदर्शन रानीनं सुवर्णया सुखफाल नं तयाः महा उत्साह यानाः मन्त्री सैन्य सिपाइँपिं सहित यानाः थासं थासनं वनाः देशसं स्वसेनं गमन यानाः वल। थनंलि छन्हुया दिनसं अष्टमीया दिं जुयाः पलेस्वान ह्वयाच्वंगु पुष्करिणीया तीरसं बास लानाः अनन्तुं बास च्वन। थनंलि सती खुन्हु प्रातःकाल जुसेंलि थुगु पुष्करिणीसं स्नान याये धकं वनाः थुगु थानसं दतुन यानाः पुखुलिनं क्वस्वक बेलस प्रतिबिम्ब धाये थःगु किपालु थमं खनाव सुबल धकं अघोर मूर्ति व खनाव थमं ग्यानाव लिचिलाव च्वन। थनंलि छखे चिल्लाव हाकनं थ्व लखसं क्वस्वयाः स्वक बेलस थःगु किपालु थमं खनाव मनसं भालपो, धिक्कार धिक्कार, जि बबाया बीज, जि मामया गर्भ, जि जन्म जुया धिक्कार, थुलिमछि गुण ज्ञान विद्या सःगु धिक्कार, सुदर्शनाया मिखा धिक्कार, जि थिंनंम्ह विरूप जात त्रैलोक्यसं दइ मखु, जि थिंनंम्ह या जीवजा न भूतो न भविष्यति, केवल भूतया अंश मात्र जुयाव जन्म जुयाच्वना। थनिया आवंतले नं न्हाय्कं धायेगु स्वयागु मरु। मने थःगु रूप थःम्हं मसियानि। धन्य धन्य स्वसना थिंन्याम्ह विरूपयाके मायासिनं धयाव गथे वयाव च्वन तिनि। सह यानां सह याये गन फइ व। हाय दैव, जिं किजापनि धालसा गथिंनगु स्वरूप जूगु रूप खः व। जि जुलं छु याना पापं थथिंनगु विरूप जुल धकं थःगु आत्मायात थःम्हं निन्दा यानाव थःगु कपालसं थःम्हं दायाव अनेक प्रकारं विलाप यानाव धाल, आव जि म्वानाच्वनाया छु प्रयोजन? थ्व पुष्करिणीसं क्वब्वानाव प्राण त्याग याये धकं थन भिन धकं भालपाव प्राण त्याग यायेत तयार जुयाच्वन। थ्व बेलास श्री करुणामयनं जुलसां देवराजया ख्वाल स्वयाः आज्ञा दय्कल, भो देवराज, स्व स्व, काशी देशया विरूप राजानं थःगु रूप थःम्हं खना मात्रं प्राण त्याग यायेत्यन। आव थथेनं वनाव रोहितमणि मुक्तिमालानं क्वखाय्काव थ्व बेलास दिव्य सुन्दर ख्वाल जुइकाव थथें मयात धालसा अवश्यनं प्राण त्याग याइ जुल धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव देवराजं तत्कालं रोहितमणिमाला ज्वनाव आकाशनं क्वब्वाना वयाव विरूप राजाया थास थ्यंकल वयाव काचाक्क मिंक ज्वनाव पुखुलिनं थत हयाव धाल, भो महाराज, छाय् छलपोल चक्रवर्ती राजा जुयानं छाय् आमथेंगु कार्य यायेत्यना? छन्त सुरूप यानाबी हे। हताश चाये मते धकं धीरज बियाव रोहितमणिमालानं गलपतसं क्वखाय्काव बिल। थ्व बेलास महासुन्दर रूप जुयावल। थ्व बेलास वीरकुश महाराजं सरोवर पुखुलिसं क्वसःगु बेलास सुरूप जुयावःगु खन। थ्व बेलास वीरकुश महाराजया मनसं हर्षमान यानाव देवराजयाके बिन्ति यात, भो देवराज महापुरुष, छं छु याना छ सु खः धकं धाःगु वचन न्यनाव इन्द्रं आज्ञा दय्कल, भो महीपाल, जि जुलं मेव मखु, देवराज इन्द्र थुका। गथे धालसा श्री श्री करुणामयनं जुलसां स्वर्गनं बिज्यानाव सुकुण्डल नाम देवपुत्र उद्धार याये धकं बिज्याक बेलस छं प्राण त्याग यायेत त्यंगु खनाव थ्व रोहितमणिमाला बियाव जितः छ्वयावल। छाय्नं धालसा छं माम याना धर्मं छ उद्धार जुल। छं माम अष्टमी व्रत याक बेलस परमेश्वरयात निन्द्रा यानाया पापं ख्वाल खिउँकाव च्वनाया पापं छं आमथे विरूप जुयाव जन्म जुल। मेवता कारणसं अन एकचित्त यानाव अष्टमी व्रत दनाया पुण्यनं छन्त श्री करुणामयनं उद्धार यात। भो वीर, आव छं परमेश्वरया भावभक्ति त्वःते मते। गथे धालसा थ्व संसारसं श्री करुणामय बिनानं मेव मदु। जिं थ्वम्ह परमेश्वरया भावभक्ति यानाव देवराज इन्द्र धाय्काव च्वने दत धकं अष्टमी व्रतया महिमा कनाव हनं मणिमाला लित कयाव विरूप यानाव क्यन। हनं मणिमाला क्वखाय्काव सुरूप यानाव क्यन। थुगु प्रकारं विरूप सुरूप यानाव धाल, भो वीरकुश, आव जि वने धकं बेला कयाव देवराज अन्तर्ध्यान यानाव स्वर्गसं थाहां वन जुल। आः फुक्कं थःगु देशय् ल्याहां वये धकाः उकिं फुक्क ल्याहां वयाच्वन। हला, ल्याहां वयाः चच्छि थनं बासं च्वने धकाः पुखूया सिथय् तीरय् आः गय् सफागु पुखू जुइ, हला, छुं हे कुतुं मवनाच्वंगु, अयो सफागु वाउँसे च्वंच्वंगु पुखूया सिथय् इपिं बासं च्वन। कन्हय् कुन्हु सुथय् न्हापां दल, दनवला म्वःल्हुइ माल, ख्वाः सिले माल, दतिवन याये माल, कासा जि म्वःल्हुया वये धकाः न्हापालाक आः जुजुया ला न्हापालाक दनी बानी वीरकुश राजाया। न्हापालाक दना वना, सुथ न्हापां दना वना, अन दतिवन याना, म्वःल्हुया पुखुली ल, ख्वाः सिले धकाः ठ्याक्क वःबलय्, हला, सिंह राजा वसलय् सु वल थः धाल, सिंह, सिंह खन धाःथें आः वीरकुश बांमलाःम्हस्यां व वीरकुशं थःगु ख्वाः थःम्हं खन, खनवला ग्यात, थःम्हं ग्यात, सु वल वा थन, गय्म्ह भूत छम्ह व। गय्म्ह व, लाखे, हे लाखे, न भूत थें च्वं। सु वल थन धकाः थारा मियाः ग्यानाः लिचिल। अय्‌क थुके उके स्वल, सुं हे मरु। हानं तीसं क्वसःबलय् ला थःगु ख्वाः थःम्हं खना, आः गय् ग्यात जुइ। हाकुसे च्वंम्ह मला, थःगु ख्वाः थःम्हं खन, न्हाय् ख्याप, म्हुतु ला द्वँय् थें न्हाय्पं थिपाय् पिपाय् स्वये, हाकुसे ग्यानापुसे ल्हाः तुति ताता हाक, हाक जक बल्लाः व, वीर। यम्मासा थन थःत थःम्हं धिक्कार यात। थ्व ज्ञान, गुण, पराक्रम, विद्या गुलि नं सइच्वंगु फुक्कय् धिक्कार। जिम्बाया बीजय् धिक्कार। जिमाया गर्भ धिक्कार। सुदर्शनाया मिखाय् धिक्कार। छाय्धाःसा सुदर्शना अय् मयः धकाः बिजोग जुयाः वयाः नं थौं हानं यः धकाः वया भाःत यः धकाः अय्म्ह बांमलाःम्ह हाकुम्हेसित यः धकाः धयाः अन सत्य तयाः वइच्वन। वयागु थ्व। जिं आःतक ला न्हाय्कं स्वये हे मस्वयानि। गज्याःगु रूप थ्व संसारय् जिथें न्याम्ह बांमलाःम्ह थ्व संसारय् त्रैलोक्यय् सुं हे दइ मखु। भूतया अंश जक जुयाच्वंगु खनी जि ला। आः जि थन म्वान्त नं च्वने मखुत, यवां जिमि किजापिं स्व, गय् जक बांलाः, हँ? कामदेव समान काय् किजापिं ला सारा फुक्क गय् जक बांलाः, सारा उकिं दक्व बांलाः, हँ? कलाःम्ह नं बांलाः, मां नं बांलाः। व हे छम्ह जक अथे बांमलाः भूत थें च्वं। ग्यानाः बिस्युं। आः थःथम्हं हे ग्याः धाःसा आः व सुरसना गुलि ग्याः दु, हला। या मति मति, आः थथे तुं जि थन हे प्राण त्याग यानाः थ्व हे पुखुलिइ क्वब्वानाः, थ्व हे तीर्थय् क्वब्वानाः जि भ्वां वनाः नं क्वब्वानाः स्यू जुल का। अयो मति वंगल, परमेश्वर करुणा, जि ला थन हे क्वब्वानाः स्यू जुल का। अथे धकाः व छु मति तःगु खः, च्वय् करुणामय। वं सीका काल, वीरकुश राजाया मनय् व क्वफाः वनीगु गुलि सीकाः तुरन्त हे का इन्द्रयात आज्ञा जुयाः इन्द्रं नं करुणामयनं ब्यूगु रोहित मणिमाला ज्वना वयाः विरूपम्ह स्वरूप यानादिल का। छत्तुं हे आकाशं क्वब्वाना वल, छत्तुं हे स्वाः क्वहां वल। क्वहां वयाः काचाक्क मिंगु ज्वनाः छकः हयाः, हे वीरकुश राजा, छं छु यायेत्यनागु हँ? थ्व मत्यःगु ज्या याये ज्यू ला छन्त? छ विरूप जुल धकाः छं अय् यायेत्यनागु, छन्त सुरूप यानादी का जिं धकाः मणिमाला पायाः क्वखाना का स्व, छंगु ख्वाः छं स्व धकाः मणिमाला क्वखाना थेक स्वंबलय् ला सुन्दर रूप जुल। न्हाय्‌नय् च्वंवंसे वयाः म्हुतुमातु मुला चिकिचुपाला, पलेस्वां झी दासुसां हयो चिकिचुपाला जुयाः मुला पलेस्वां चिकिचुपाला जुयाः वने थें वइगु म्हुतुसि थुलि बांलाः, थुलि बांलाः सुन्दर जुयाः तइसे च्वनाः वइ मिखा माखा, गय् जक बांलाः जि स्वस्वं स्वये माःगु कामदेव समान थें बांलाः वल। ल्हाः तुति ला तइसे च्वना वयाः बांलाः, गय् जक बांलाः जुयाः। अयो बांलाः वःगु खनाः वया लय्‌ताल। का स्व, आः जितः विरूपम्ह स्वरूप यानादी धुन खः ला। छं छु कारणं थथे जू धाःसा न्हापा छं मां अष्टमी व्रत तःगु टाइमय् तं तं चायाः ख्वाः खिउँकाः अष्टमी व्रतयागु निन्दा यानाच्वंगु, उगु पापं यानाः छ थथे जन्म जूगु खः। छ प्वाथय् दुबलय् जूगु खः। प्वाथय् दुपिन्सं जिगु न्ह्यःने याये मखु। आः छन्त अथे जुल, छ जन्म जुल। आः हानं करुणामययात अष्टमी व्रत यानाः करुणामययात क्षमा फ्वनागु, अष्टमी व्रत यानाः करुणामय भागवत यानाच्वंगु, उकिया पुण्य प्रभावं करुणामयनं सदा सर्वदा कालं छन्त स्वयाच्वंगु। आः छन्त विरूपम्ह स्वरूप यायेत करुणामयनं जितः आज्ञा ब्यूगु खः। शकुन्तल देवपुत्र उद्धार याये धकाः स्वयागु यानाच्वंगु अवस्थाय् छन्त नं खनाः छन्त नं उद्धार याःगु खः। व मणिमाला करुणामयनं बियागु खः। आः छन्त जिं क्वखाय्‌काः बी नं, आः छ विरूपम्ह स्वरूप जुल। आः छं अष्टमी व्रत गुबलें त्वःते मते। जिं नं देवराज इन्द्र धायेका च्वनागु कारण छु? थ्व हे अष्टमी व्रत यानाः भगवान करुणामय भागवत यानाः तिनि जिं नं देवराज इन्द्र धायेका जन्म जुइगत। अकिं अष्टमी व्रत धइगु त्वःते मज्यू, अष्टमी व्रत तसकं हे तःधं। संसारय् इन्द्र नं यक्व दु। इन्द्र गुलि इन्द्र, गुलि जक धर्मकर्म याःपिं दु, अय्‌पिं नं यक्व इन्द्र इन्द्र जुयावन। जन्मराजात नं यक्व दइगु, यमराजात नं यक्व दइगु। यक्व दइ तिनि इन्द्र, छम्ह जक मखु, इन्द्र नं यक्व दु, जन्मराजात नं यक्व दु। जन्मराजा जन्म जूगु, मला बच्छि जुल धायेवं अय् जन्म जुइ। व जन्म जुयाः इमिसं थःगु कर्म भोग यानाः च्वने माल। आः व देवराज इन्द्र ला वीरकुश राजायात दक्वं खँ कनाः आः जि लिहां वने धकाः बिन्ति यानाः स्वर्गवास, स्वर्गय् नं व अमरावतीपुरय् थाहां वन। थन वीरकुश राजाया मनसं अति आश्चर्य चायाव मणिमाला क्वखायाव अति सुन्दर जुयाव महा हर्षमान यानाव थव च्वनागु वासस्थानसं थ्यंकल वयाव सुरसनाया अन्तःपुरसं वने धकं बेलस द्वारपाल पुरुषपिन्सं धाल, भो महापुरुष, छ गन वनेत्यना, गनं नं वयात्यना? गुम्ह रानीया अन्तःपुरसं वीरकुश महाराजा बाहेक नं मेव सुं नं वने मदयाः च्वन थासं निर्भय यानाः वल। छ सु खः व गन वया? सुनां छ्वया वल? बिना हुकुम मदय्‌कं गन वने दइ व थन वा धकं धाःगु वचन न्यनाव वीरकुश राजाया मनसं अति आश्चर्य चायाव दुहां वने मछालाव च्वन। थ्व बेलस राजपुरुषपनिसेनं राजा वीरकुश दुहां मवसे च्वनागु खनाव राजायागु दिव्य स्वरूप जूगु दक्व खँ सियाव निमित्तिनं द्वारपाल पुरुषपनिसेनं विस्तार सकतां खँ कनाव राजा दुहां बिज्यात कल। थनंलि राजा रानी अन्तःपुरसं थ्यन बेलस सुदर्शना रानीनं खनाव महा उच्च शब्द यानाव हतकल, रे रे सखी, थन सु वल? जि एकान्तनं च्वना थासं वःम्ह आमयात। ज्वनाव ति सुनानं छ्वयावल, ग्वम्ह खः धकं धाःगु वचन न्यनाव राजा मुसु मुसु न्हिलाच्वन। अनं खःचिं लनाव धाल, भो प्रिये, जि जक मेव मखु, छं नं स्वामी जि खः। श्री करुणामय दया नं स्वरूप जुया वया छं नं अति रसनं जिगु ख्वाल स्वः हुनि धकं धाःगु वचन न्यनाव रानी प्रतीत मजुयाव अति नं भय चायाव ख्वाल त्वपुयाव पुनर्वार सखीपनिसेया ख्वाल स्वयाव धाल, रे रे सखी, छु स्वयाव च्वना धाल, रे रे सखी, छु स्वयाव च्वना, आम पुरुषयात बलात्कारनं पितिना छ्वः। थथेनं वनाव मन्त्री ब्वनकलजि झी स्वामी पलेस्वां पुखुलिसं स्वनाव स्नान याक बिज्याकम्ह ब्वनकल छ्वये धकं धाःगु वचन न्यनाव राजा अति कौतुक चायाव धाल, भो प्रिये सुरसना, छ प्रतीत मजुलसा निश्चय नं छं स्वामी जि खः, प्रतीत मजूसा छं नं जिगु न्हापायागु रूप क्यने खँ स्व स्व धकं धायाव मणिमाला लिकयाव पुरुष थःगु रूप दर्शन बिल। छ सु खः, देव ला दैत्य ला अथवा मनुष्य ला, छ सु खः, जितः छलकपट याये त्यना कां छं नाना प्रकारं स्वरूप बियाच्वन क्यन। जि स्वामी थ्यंकल वइन। थ्व बेलसं निश्चय नं छन्त प्राण कयाव त्वःती, परन्तु जि जुलं पतिव्रता धर्मं च्वनाम्ह फुक्का छन्त श्री श्राप बी धकं भस्म यायेत्यल धकं धाःगु वचन न्यनाव राजानं अथे थथे धाये मसियाव श्रापया भयनं ग्यानाव हतासनं पिहां वयाव पुनर्वार सखीजनपनिसेनं छ्वयाव मन्त्रीगणपनिसेनं पलेस्वां पुखुलिसं जूगु खँ विस्तार सकतां कनाव बिन्ति यात, भो महारानी, छलपोलया मनसं छाय् अपरीत जुयाव अवश्य नं अवश्य छलपोलया स्वामी खः व थुका। छाय्‌नं धालसा छलपोलया सत्यनं माजुया धर्मनं देवराजा थःम्हं वयाव मणिमाला बियाच्वन थुकल। छाय्‌नं धालसा राजाया खुसिनं पुखुलिसं वनाः स्नान याये त्यन बेलस थःगु किपालु थःम्हं खनाव अत्यन्त विरूप खनाव अथे थथे नं धाये मफयाव ग्यानाव प्राण त्याग त्यन जुयाच्वंगु खनाव रोहित मणिमालानं क्वखाय्‌काव वनावल। थ्व बेलस अत्यन्त दिव्य सुन्दर रूप जुयावल। भो महारानी, धृष्टपुष्ट जिमिसेनं स्वया वयेगु सत्य नं खः व, सत्य, सत्य, सत्य नं खः व, सन्देह याना बिज्याये म्वाल धकं अनं पुखुलिसं जूगु खँ सकतां विस्तार कनाव बिन्ति याःगु न्यनाव रानीया मनसं वया थ्वयाः मसियाव आतां च्वनाव च्वन। थनं वीर चक्रवर्ती राजानं ताउति पिने च्वनाव वया मसियाव रानीया थासं वनाव पञ्च प्रकारणं सत्य बाचा यानाव, भो महारानी, छ छाय् प्रतीत मजुया, सत्य सत्य नं खः धकं सकल काजी भारदारपनिपिं मुनाव हनं बिन्ति याकव न्यनाव खय्‌फु धकं रानीनं मनसं भालपाव हनं थःम्हं वनाव छ्वयाम्ह राजा ताउति मवयाव थःम्हं पुष्करिणीसं स्वल वनाव राजा मखनाव लिहां वयाव चरणकमलसं भ्वपुयाव बिन्ति यात, भो महाराज, जि अज्ञानीया अपराध दक्वं क्षमा यासे बिज्याये माल। धन्य धन्य परमेश्वरया दयानं धन्य धन्य जिगु भाग्य। छलपोलयागु रूप खनाव जि मोह जुल धकं अत्यन्त रस तायाव थिति ख्वाल स्वयाव मारस रंग यानाव चच्छि पलेस्वां पुखुलिसं विस्तार यानाव च्वनु जुल। थनंलि सत्य खुन्हु प्रातःकाल जुसेंलि मालको नित्याचार भोजन इत्यादि धुंकाव थ्व बेलस इन्द्रकुश राजकुमारं समाचार सियाव पुरोहित मन्त्री काजी भारदारपनि प्रजा लोकपनिसेनं मुंकाव नाना प्रकारया वाद्य थातकाव सिन्दूर जात्रा यानाव लँ स्वल वःगु जुल। आः गुलि थाकुल, मला, बांमलाना च्वंबलय् नं उलि हे थाकुल, उइत महारानीत ह्यय्‌काः ब्वना हयेत थाकुल। आः बांलाका वल नं गुलि थाकुल। वीरकुश राजा। रोहित मणिमाला क्वखायाः तसकं बांलात, आः दिव्य सुन्दर जुल का, आः कलाःयात बांलाक भिंगु, आः थ्व ख्वाः क्यने माली का धकाः ला सुरु, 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 सुरु वयाः फुक्कसियां प्वन वइ। पहिला न्हापां सैनिकतय्‌सं प्वन, कोटवालपिसं प्वन, मन्त्रीपिसं प्वन, गन वनेत्यन वं छ। अन महारानी क्वथाय् छ वने ध्यान दइ ला? वीरकुश महाराजा बाहेक मेपिं सुं हे वने मरु थासय् छ वनेगु ला अन, हँ? गन वने दइ छ, वने दइ मखु धकाः फुक्कसियां प्वन। अले राजा आश्चर्य, छाय् दः पं? जि हे वीरकुश महाराज, जितः छाय् पं धकाः वं सीकल, जिं ला रोहित मणिमाला धकाः क्वखाय् वइच्वंगुलिं थुमिसं पंगु खनीसा धकाः रोहित मणिमाला त्वयाः जि हे खः वीरकुश महाराज, का स्व जिगु न्हापाया रूप धकाः दक्वसिनं कनाः इपिं दक्वसितं मन्त्री, काजी, भारदार, सारा सैनिक सकसितं, कोटवालपिन्त सकसितं का धकाः सत्य बाचा यात। सत्य सत्य नं जि हे खः वीरकुश महाराज। जि अनं गु खः, पलेस्वां अनं गु खः, पुखुली अनं तीर्थय् जि मवली धकाः वनेत्यनागु अवस्थाय् जिगु ख्वाः जि खन जि ग्यात। अले जि अन प्राण त्याग याकेत्यंगु अवस्थाय् इन्द्र वयाः जितः थ्व मणिमाला बियाः विरूपम्ह स्वरूप जुयाः क्यन। विरूपम्ह स्वरूप जूगुलिं यानाः जि आः खुसि जुयाः छिपिं दक्वसिनं थ्व रूप क्यने धकाः जि वयागु खः। वीरकुश महाराजं थथे खः धकाः फुक्क सत्य बाचा यानाः फुक्क खँ कनाः तिनि अन च्वंम्ह मन्त्री, काजी, भारदार सकलें खुसि जुयाः का सा आः छ रानीथाय् वंसां जिल का कौं धकाः धयाः सकलें खुसि जुयाः उइत त्वःताछ्वल। हानं रानीथाय् दुने दुहां वनावल। अन रानी नं ग्यानाः का का का, सु वल थन बांलाःम्ह मिजंम्ह थौं है धकाः धयाः मांलिं नं, ए, थ्व सु वल थ्व मिजंम्ह वः? का का उइत ज्वनाति। पिस्व पिस्व उइत धकाः धाल। गन पिस्वये धकाः राजा ला मुसमुस न्हिलाच्वन। अन ख्वाः क्यने धकाः वः। गन ख्वाः क्यने? जि स्वामी वीरकुश महाराज ला हाकुइ स्वम्ह बांलाः नांफ्याबम्ह, आः थन गन बांलाःम्ह का पित ज्वनाति स्वामी जि वीरकुश महाराजयात वये व ज्वना धयाः पित पाता पसय् यानाः हं पित। पित छु दण्ड बीमाः दण्ड बी खः। सुं हे वये मरु थासय् थन वयाः जि च्वनाच्वना थासय् थन वइ मखु धकाः धयाः व हाल। सखीपिन्सं ज्वनाः पिछ्वये धकाः हालाच्वन। व ला जि हे खः, छं स्वामी जि हे खः। छ पत्याः मजूसा न्हापा जिगु रूप दर्शन याके का धकाः धयाः मणिमाला त्वयाः सुरूपम्ह विरूप जुयाः क्यन, हानं विरूपम्ह का सुरूप स्व धकाः धयाः क्यन। छं द छलय् याः वयागु ला? हँ? जिगु सत्य भंग यायेत वयागु ला छ? छन्त सराप बीमाल ला छन्त? थथें सराप बियाः छन्त छलय्। न्हापायापिं अय् शक्तिवान जुयाच्वंगु निष्ठा नं। प्रतिपदा धर्मय् च्वंच्वंम्ह थःगु सत्ययात उलि तःधं कयाच्वंम्ह। न्हापा न्हापा अय् दु। तसकं बांलाःम्ह खँ ल्हायेवं ला, वयाः का नारायण द्यः, नारायण द्यः ब्लक जुयाच्वंगु टाइमय् नारायण द्यः वनाः नाला का। रूप धारण यानाः सत्य भंग याः जुइ। इन्द्र वयाः, वयाः, मला ऋषिया रूप धारण यानाः वनाः नं सत्य भंग यानाः। अय् यक्व जुयाच्वंगु दु। अय् जूगुलिं हे अले सत्य भंग जुइ धकाः तसकं ग्याः, दक्व स्यू। सत्य भंग जुइकेत तसकं प्रतिपदा धर्मय् च्वंच्वंपिं अय् धर्म तसकं तःधं। अय् धर्मय् च्वंच्वंम्ह वं श्राप बी धकाः ग्यात। का मजिल ला, श्राप बी धकाः मजिल ला, काचा काचा पिने पिहां वया। सखीसिनं धायेकल, का धां वँ ले मन्त्री, छं छकः धां वँ। जि हे वया स्वामी, व महारानीया स्वामी जि हे खः, वीरकुश महाराज धाःम्ह जि हे खः, सत्य सत्य धां वँ धकाः धया। फुक्कसियां धाः वल। मन्त्री, काजी, भारदार, कोतवाल, सारा सैनिक सिपाइँपिन्सं व वीरकुश महाराज धाःम्ह व हे खः। अन पलिस्वां पुखुलिइ वनाः गुखः सित्यंगु टाइमय् छु छु जक सम्पूर्ण खँ फुक्कसियां कनाः थथे जुइ फु ला थें धकाः वया बिचाः, छाय्धाःसा व इन्द्र ला वया पासा हे जुयाच्वंम्ह जुल। मला इन्द्रं ला उइत सहायता मयाइ मखु, याइ हे जुल। अले वीरकुश महाराज नं वयाः थःगु व खः सुरूप जुयाच्वंगु रूप विरूप क्यनाः सत्य सत्य नं छं स्वामी जि हे खः, वीरकुश महाराज धाःम्ह जि हे खः, इन्द्रं द थथे यानाः ब्यूगुलिं जि थथे सीत्यनागुलिं अवस्थाय् करुणामय दया, करुणामय व खः आज्ञा अनुसार व इन्द्रं जितः थ्व मणिमाला, लोहित मणिमाला बियावल खः। अकिं जि आः सुरूप जुयावल, जिगु ख्वाः स्वयाः छ पत्याः जु धकाः न्याता प्रकारं सत्य बाचा, सत्य थें न्यागू तःधंगु छु। अले न्याता प्रकारं सत्य बाचा यानाः तिनि अले भचा पत्याः जुल। आः जि भाःत थथे खः धकाः धयाः पत्याः जुल। अय्नं छकः स्वये धकाः धयाः व खः पलिस्वां पुखुलिइ व तीर्थय् वनाः स्वः वन। ताउति स्वयाः उकिं स्वयाः मदयाः आः पक्का जि भाःत खः धयाः निश्चय जुल। अले 100% वया खः धयाः जुल। मला, अय्जुयाः व वयाः लिहां वयाः चरण कमलय् फ्वतुयाः क्षमा यानाब्यु। आः जि ला व खः प्रतिपदा धर्म च्वनाम्ह, अय्जुयाः जि छपिन्त व थ्व सत्य बाचा याकूगुलिं आः जि पत्याः जूगु खः, पक्का हे खः, इन्द्रं छपिन्त थ्व मणिमाला बियाः छपिन्त सुरूप याःगु धयागु पक्का जुल। आः तिनि जितः खुसी जुल। आः जितः स्वयेगु इच्छा जुल। मला बांमलाःसां नं द यः हे यः हे खः। आः बांलाःबलय् ला झन हे जितः यल। छपिं नाप रसरंग याये इच्छा जुल जितः। ढुक्क जुल जि धकाः धयाः निम्हय्सियां अन च्वनाः रसरंग यानाः वन। अय् खँ थःगु देशय् च्वंम्ह इन्द्रकुश किजानं सिल। आः दाजु वीरकुश महाराजा लिहां वल धाःगु खबर ला थ्यन। आः वीरकुश राजा थःगु दाजुयात लँ स्वः वनेमाल, काय्‌के काः वनेमाल नु धकाः सैनिक सिपाइँ ज्वनाः वयाः लस्वः वल। देशय् दुकाये माल जुजुयात, दुकाये धकाः वल। प्रजालोकपिनि सकलें नं मुनाव नाना प्रकारं बाजं थातकाव सिन्दुर जात्रा यानाव लँ स्वः वल। थ्व बेलस थीथी कुशल बात यानाव वीरकुश राजायात थ्व बेलस इन्द्रकुश राजाया मनसं सन्देह जुयाव आतां स्वयाच्वन, स्वयाच्वन। गथे धालसा राजा खना धालसा अप्रतीत, रानी खना धालसा प्रतीत जुयाव धाल, ओहो आश्चर्य, थ्वम्ह राजा जि दाजु खः ला मखु ला? परन्तु जि दाजु जक मचाकाव मेव राजा जक जुयाव वल ला धकं सन्देह यानाव च्वन खनाव वीरकुश राजां मणिमाला त्वयाव विरूप स्वरूप जुयाव क्यन। हनं मणिमाला क्वखायाव स्वरूप जुयाच्वंगु मणिमालाया विस्तार सकना कनाव गुरु पुरोहित, इन्द्रकुश राजा, मन्त्री काजी भारदारपनि सकलस्यातं प्रतीत जुइकाव नाना प्रकारया हर्षवाद्य थातकाव सुमंगल यानाव नाना प्रकारं सुमंगल यानाव नाना प्रकारया सुगन्ध धूप दीप थनाव बसः लायाव राजद्वारसं दुहां बिज्यातक जुल। थनंलि सुदर्शनानं सहितं अन्तःपुरसं थ्यंकाव अलिन्दा रानीया चरणकमलसं भोग पुयाव थीथी कुशल बात यानाव अलिन्दा रानीया मनसं अति सन्देह जुयाच्वन। थ्व बेलस वीरकुश राजानं मां प्रतीत मजुयाच्वंगु खनाव नाना प्रकारं सत्य बाचा यानाव थःगु मणिमालाया प्रभाव क्यनाव स्वरूप विरूप जुयाव बिन्ति यात, भो माता, छलपोल अप्रतीत जुयाव बिज्याये म्वाल। छाय्‌नं धालसा छलपोलया धर्मनं परमेश्वरया कृपानं श्री अष्टमी व्रतया अनुभावनं सुदर्शना नापलानाव प्राण मात्र बचय् जुया वये धुन। भो माता, सुदर्शनाया कारणसं अति दुःख सिया वया जोगिया भेष कयाव सुदर्शना नापलानाव सुदर्शनायात गुजय् याये धुनकाव थव देश लिहां वये बेलस वनान्तरया तीरसं पलिस्वान पुखुलिसंया तीरसं बास लानाव चच्छि अन बास यानाच्वना। थनंलि प्रातःकाल जुसेंलि अष्टमीया दिं जुयाच्वंगु निमित्तं थुगु पुष्करिणीसं स्नान याये धकं वया बेलस थव किपालु थमं खनाव जि थःथे थमं धिक्कार यानाव थुगु पुष्करिणीसं क्वब्वानाव प्राण त्याग यायेत्यन धकं मनसं भालपाव क्वब्वाना च्वंक बेलस थ्व बेलस श्री करुणामयनं छ्वया हस्य देवराज इन्द्र जिथास वया काचाक्क मिंक ज्वनाव थकयाव थुगु रोहित मणिमालानं मुक्तिमाला क्वखाय्‌काव नाना प्रकारं धीरज बियाव तया थकल। थ्व बेलस तिनि थथिंगु रूप जुयावल। भो माता धकं नाना प्रकारं सुख दुःखया खँ विस्तार सकना कनाव स्वरूप विरूप जुयाव क्यन। थ्व बेलस अलिन्दा रानीया मनसं अति आश्चर्य चायाव धन्य धन्य करुणामय दयानं थथिंगु विरूपम्ह स्वरूप जुल धकं धन्य धन्य परमेश्वरया लतना धकं मणिमालाया प्रभाव खँ कनाव धाल, भो पुता, आव दर्शनशालासं च्वनाव सकल प्रजालोकपनिसन दर्शन बियाव स्वरूप विरूप जुयाव क्यं। अष्टमी व्रतया अनुभावनं जूगु खँ फुक्कं कं, स्वरूप जुयाव क्यं धकं अलिन्दा रानीनं आज्ञा दय्‌कू न्यनाव वीरकुश राजानं दर्शनशाला बिज्यानाव गुरु पुरोहित मन्त्री काजी भारदारपनि सकलें च्वनाव प्रजागणपनिसन सकलें मुंकाव च्वनाव वीरकुश राजानं थःगु मणिमाला क्वखायाव विरूप स्वरूप जुयाव क्यन। थ्व बेलस राजानं प्रजागणपनिसया ख्वाल स्वयाव आज्ञा दय्‌कल, भो प्रजागणपनि, छपनि सकस्यानं सन्देह याये म्वाल। छाय्‌नं धालसा श्री करुणामय दयानं लाना वयागु मणिमालाया प्रभावनं थुका थथिंगु सुन्दर रूप जुल। थ्वतेया कारणसं छपनिसेनं अष्टमी व्रत त्वःते मते। थ्व संसारसं करुणामय बिनानं मेव सुं नं मदु। थ्व परमेश्वरया उपासना यानाच्वना। थ्व बेलस तिनि छपनिसेया मनोरथ पूर्ण जुइ धकं आज्ञा दय्‌कू न्यनाव सकल मन्त्री काजी भारदारपनि सकलस्यानं मनसं हर्षमान यानाव उखुन्हुया दिनंनिसें प्रजागणपनि सकलसेनं मुनाव श्री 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 अष्टमी व्रत दनाव च्वना जुल। वीरकुश राजायात गुलि थाकुल, झन झन थःगु देशय् वल मला, व किजाम्हेस्यां हे पत्याः मयात। वया भौजुम्ह जुयाच्वंम्ह व देशया महारानी व पत्याः जुल, सुदर्शना महारानी खत। तर थः दाजु जक मखु थ्व, मला, छलय् याना जक थ्व याना वल, दाजु, मेम्ह दाजु जुया वल ला थ्व धकाः धयाः व अति विस्मय चायाः आश्चर्य चायाः, खः ला मखु ला, गय् यानाः पत्याः याये धकाः अय्‌जुयाच्वंगु अवस्थाय् व स्वरूपम्ह विरूप जुयाः क्यनाः सत्य बाचा यानाः किजायात, छं दाजु जि हे खः, वीरकुश राजा जि हे खः धकाः पत्याः याकल। अले सकस्यानं धाल किजायात, किजा पत्याः जुल। जिमि दाजु वीरकुश राजा थ्व हे खः, विरूपम्ह स्वरूप जुयाः वल खः, करुणामय दयानं थथे जूगु खः धकाः सीकाः का धकाः सिन्दुर जात्रा यानाः देशय् दुने दरबारय् दुने ब्वनायंकल, बांलाक स्वागत सत्कार यानाः दुने ब्वनायंकाः अलिन्दा महारानी राजमातायाथाय् थ्यंकः वल। सकसितं भोजन याकल, सकसितं खुसी जुल। आः कोतवाल, मन्त्री, काजी, बाह्राः सकस्यां खुसी। वीरकुश राजा लिहां वल, सुलक्षणा सहित यानाः लिहां वल। सकलें खुसी। तर मांम्ह अलिन्दा राजमाता जुयाच्वं पत्याः मजुयाच्वन। थ्व जिमि काय् खः ला मखु ला? जिमि काय् नं बाय्‌त बांमलाःम्ह, आः थ्व नं स्वरूप अत्यन्त सुन्दर जुयाच्वंम्ह रूप जुयाच्वंम्ह खः ला मखु ला धकाः, अले स्वरूपम्ह विरूप जुयाः क्यनाः सत्य, सत्य, सत्य धकाः न्याता प्रकारं पाः फय्‌काः छपिनि काय् जि हे खः। थनं जि वनाः सारंगी ज्वनाः वनाः सारा दुःख सियाः वनाः सुदर्शनायात थ्व थ्व किसिमं करामत यानाः सुदर्शनायात जिं थथे यय्‌काः अन जुयाच्वंगु उगु न्हय्‌म्ह जुजुपिन्त त्याका वयाः ससःबुइत धयाः ससःबुइके बेला कयाः लिहां वइगु अवस्थाय् थन पलेस्वां पुखुलिइ चक्षुवासिनं अष्टमी व्रत, जस्तै म्हिगःयागु अष्टमी, कृष्णा अष्टमी। अयो कृष्णा अष्टमी दिं जुयाच्वंगु अष्टमी धाल ला, अयो जि, होला, कृष्णा अष्टमी। अले अष्टमी अयो दिं जुयाच्वंगुलिं अन स्वयो। पलेस्वां पुखुलिइ पाहां वनाः म्ह ल्हुयाः गुगु अन गति वने याः धकाः अयो अवस्थाय् थःगु ख्वाः थःम्हं खनाः ग्यानाः जि ब्वभाय् धाःथें जुल। थःत थःम्हं धिक्कार याना जिं। जि तसकं नवाःमछि छु। फुक्कसिगु ख्वाः बांलाः, जि ख्वाः बांमलाः। अय्‌जुयाः जि अन क्वब्वानाः सी धाःथें देवराज इन्द्र वयाः भगवान करुणामययागु दया माया, वयागु धर्म, छपिनिगु धर्म, जि थौं विरूपम्ह स्वरूप जुयाः वये दत धकाः मांम्हेसित चित्त बुझे यासेंलि मांम्हं नं चित्त बुझे जुल। आः तिनि भगवान करुणामययात तःधंगु विश्वास यात। करुणामय थें ज्याःम्ह तःधंम्ह मरु खः। लोकया नाथ खः धकाः। अय्‌सा आः छं प्रजापिन्त दक्वसित नं छंगु ख्वाः दर्शन ब्यु। जुजु थथे च्वंम्ह खः, जुजु थज्याःम्ह खः, वीरकुश महाराज आः थज्याःम्ह जुल, विरूपम्ह स्वरूप जुयाः वल। करुणामययागु खँ, अष्टमी व्रतयागु खँ, फुक्कं खँ धकाः। अले दर्शनशालाय् वनाः मन्त्री, काजी, बाह्राः, कोतवाल, सारा दाजुकिजापिं, पासापिं, सारा फुक्कं अन वना तयाः न्ह्यःने च्वनाः बाजं थाकाः का, वीरकुश महाराजयागु रूप स्वरूप जुयाः क्यन, विरूपम्ह स्वरूप जुयाः क्यन। वीरकुश महाराज ला थज्याःगु बांलाना वल। बांलाना वयेवं छिपिं पत्याः जु, हे प्रजापिं, छिपिन्सं पत्याः जु, थ्व फुक्कं करुणामययागु अष्टमी व्रत दनायागु पुण्य नं खः। 10 अकुशल त्वःताः वसपोल करुणामयनं थज्याःगु दया माया वसपोलयागु धर्म थौं जि विरूपम्ह स्वरूप जुइ दत। अकिं अष्टमी व्रत गुबलें त्वःते मज्यू, झीगु धर्म धइगु हे अष्टमी व्रत दनेगु खः। अकिं अष्टमी व्रत तसकं हे तःधं वसपोल करुणामयनं थथे थथे यानातःगु धाःसा करुणामययागु बारे खँ कनाः इपिं दक्वं सकलें खुसी जुयाः अन देशय् च्वंपिं दक्वस्यां हे अष्टमी व्रत दनेगु सुरु यात। झीगु देशय् नं न्हापा थन स्वनिगलय् अष्टमी व्रत हे दने दने, सकलें सकलें अष्टमी व्रत दने, अप्वःस्यां अष्टमी व्रत। आः जक झलपचा कल कम जुल, मला अष्टमी व्रत मसा व्रत दनेगु, गुंलाया व्रत दनेगु, सुं टाइमय् पुन्हिया व्रत दनेगु, अष्टमी व्रत दनेगु, एकादशी व्रत दनेगु धकाः सकस्यां सकस्यां हे भगवानपिनिगु व्रत दनाः भगवानपिनिगु यक्व धर्मकर्म। थन थ्व देशय् थें न्याःगु धर्मकर्म याःगु देश छगू नं अयो तान्त्रिक देश धाइ, थ्व तान्त्रिक देश, थ्व देश कि धर्म हे चले जुयाच्वंगु, पुण्य हे चले जुयाच्वंगु देश थें यक्व जात्रा मात्रा अनेक तरह दु झीगु थ्व स्वनिगलय् दुने। स्वनिगलय् दुने थें झीगु संस्कृति यक्व दु। थ्व संस्कृति, थ्व झीगु धर्म यानाः थ्व देशय् न्हापांनिसें नये खना, त्वने खना, लक्ष्मी बास यानाच्वंगु। थ्व देशय् थें आनन्द सुख मरु। थनं तिनि पिहां वंकि ला वा व, फय् व, मला बारी व, सारा दुःख। थनं हिमालय पर्वतय् उखें चल व, उखें पर्वत उखे व। थन देशय् थें आनन्द सुख सुं हे मरु। थन देशय् न लखं दुगु जुइ, न चल वया दुगु जुइ, न बारी वया दुगु जुइ, न छुं जुइ। अयो धर्मय् नियम यानाच्वंगु थाय् जुयाः थन छुं हे दुःख जुइ मरु। न्हापांनिसें आः वयाः झी धर्म भचा कम जुल ला धाःथें जूगु। अय्‌नं झी फुक्कस्यां अझ नं धर्मकर्म यानाच्वंपिं अझ नं उलि हे दनि। भगवानया जात्रा मानय् यानाच्वंगु अझ हे दनि। थ्व जात्रायात गुगु अनेक तरिका यानाः जात्रा रोके जुइन, जात्रा, झीगु जात्रा याये मज्यू धकाः उलि सरकारं याःसां नं सरकार नाप हे ल्वानाः थ्व न्ह्याथें न्याःगु थ्व रोग महामारी वःसां नं थ्व महामारी दक्वं नं थ्व शान्ति जुयावनी। थ्व झीगु धर्म, थ्व झीगु पुण्य। थन झीथाय् अज्याःपिं द्यः, थाय् थासय् धयातःगु थ्व साधना यानातःगु न्हाचि न्याःगु रोग व्याधि अनेक भय फुक्क मदय्‌काछ्वय्‌केगु द्यःत का। अनेक साधना यायेगु, अनेक पुजा यायेगु, अनेक भाव यायेगु, न्हापा न्हापापिं झीसं न्यनातःगु यक्व हे अज्याःगु चमत्कार क्यनाच्वंपिं गुरुपिं, मला, च्वंपिं यःपिं, झीसं अज्याःगु खना धकाः धाइपिं यक्व दु। झीथाय् देशय्, अय्‌जुयाः झीगु देशय् अष्टमी व्रत ज्वनेगु चलन न्हापांनिसें दयाच्वंगु खः। थन वीरकुश महाराजा, सुदर्शना रानी, अलिन्दा महारानी प्रभृतिनं पुरोहित मन्त्री काजी भारदार सकलस्यानं लोकनं थ्व प्रकारं अष्टमी व्रत दनाः एक भाव यानाव च्वन खनाव श्री करुणामय प्रसन्न जुयाव कार्तिक शुक्ल पक्ष अष्टमी खुन्हुनिसें आकाशवाणी जुयाव शुक्ल पक्ष अष्टमी खुन्हु आकाशवाणी जुयाव दर्शन बिल। थ्व बेलास वीरकुश राजा मनसं अति हर्षमान यानाव ल्हाः ज्वजलपाव स्तोत्र यात। ओं नमो श्री मर्यादावलोकितेश्वराय बोधिसत्त्वाय महासत्त्वाय महाकारुणिकाय नमो लोकनाथाय लोकेश्वरनाथं लोकगुरुं गुरु लोकालोकं गुरु गुरु लोकं पूज्ये ला वन्दे लोकान्तरगतमे नमो। करुणामय कारुणिकं कार्यसिद्धिं करं कर कामनाधिकं देवं नमस्ति करुणाकरं। नानाभयहरं नानारूपं नानाभयतं नानाज्योतिष्टुम्बनं लोकरक्षाकरं नमे। ताइत्यासंत भुवनं तिसे ते तत्परं प्रसयेत कृतं धरं। ये नमस्ते नस्ताणं नाम करुणामये यथा यथा वैनयामुताणं नाम सत्त्वानां च तथा तथा प्रतीत ततुलं च तस्मै श्री गुरुवे नमो। नमो रत्नत्रयाय पठन्ति शुद्धश्रियां सुखावती देशयन्ते तं नमामि नित्यदायकं महाकारुणिकं मेरुमण्डलं स्थं महागुरुं मायामोहरागहरणं मायासुतं गुरु नमे। सप्ताक्षरन्ति दस्तोस्तोत्रं पठन्ति भक्तो नरां पञ्चानां तर्जं निमुक्तां सुखावती प्रयन्ति ते। थ्वतेत प्रकारं स्तोत्र यानाव सप्तविधानोत्तर पुजा यानाव क्षमा फ्वनाव च्वन। थ्वबेला श्री परमेश्वर करुणामयनं वरदान बियाव आज्ञा दय्कल, हे वीर कुश, आव छं जन्म जन्मान्तरसं धर्म व्रत यानाव जाति स्मरण धाय्काव थथे कथं थें दान पारमिता पूर्ण यानाव जगत संसार उद्धार यानाव बोधि ज्ञान पूर्ण जुयाव लिप्तसं शाक्य वंश जुइमा धकं आज्ञा दय्कल। गथिंनगु करुणामय धालसा 2 कलाः, 4 कलाः, 6 कलाः, 8 कलाः, 12 कलाः, 16 कलाः थ्व प्रकारं शत सहस्र धाये 100 1,400 भुजा ल्हाः जुयाव विश्वरूप जुयाव दर्शन बियाव अन्तर्ध्यान जुयाव बिज्यात। थनंलि वीर कुश राजा प्रभृति प्रजा लोक सकस्यान्त अन्तर्ध्यान जुयाव काव स्वयाव सकल लोकया मनोवाञ्छा पूर्ण जुयाव परस्पर हित यानाव सद्धर्म ज्वजलपाव महा आनन्द यानाव च्वन। थनंलि ग्वम्ह करुणामय दयानं वीर कुश राजाया मनोवाञ्छा सिद्ध जुयाव सुदर्शनायन गर्भ दयाव 10 मास पूर्ण जुयाव अति सुन्दर रूप पुत्र जात जुल। थ्वबेलस गुरु पुरोहित आदि मन्त्री काजी भारदारपनि सकलसिं मुनकाव नामकरण यात। गथे धालसा श्री करुणामय उपास व्रत याना पुण्यनं जात जूवम्ह राजकुमारया नाम उपवास कुश धकं नाम प्रख्यात यानाव नामकरण यानाव तल जुल। करुणामय यो भक्ति भाव यानाः इपिं च्वनाच्वंगु करुणामय व्रत च्वनाः सारा सम्पूर्ण सकलें देशय् धर्मय् दुफिना च्वंच्वन। देशय् दक्व धर्मय् दुफिना करुणामयत वन्दना यानाः करुणामयत लोकरक्षा, लोकयात रक्षा याइम्ह। अय्‌जुया निंतिं व लोकनाथ धाःगु खः। लोकय् दुःख जुयाच्वंसा मला व दुःख हरण याइम्ह। झी देशय् न्हापा न्हापा नं करुणामय थन हये न्ह्यः मला थन वा फिनाः वाया दुने जाकि मदयाः गय् थ्व छु जू धकाः धाले, अले व भ्वंया रूप जुयाच्वंच्वंम्ह नारायण द्यःनं जिं वा जक सय्‌का बी फु, जिं उके जाकि तयेगु ज्या जि मखु, नकेगु ज्या जि मखु। थ्व फुक्क ज्या ला करुणामय, करुणामय हुँ जन्मे जूवंच्वंगु। इपिं करुणामय मयय्‌कं थन देशय् च्वं। करुणामयत अन थ्यंक वनाः देशय् वनाः गय् गय् चमत्कार क्यन। होला। थयो नुसां चमत्कार क्यन, भैरवपिं यंकाः अन राक्षसतय् देशय् थ्यंक वनाः करुणामययात कयाः हयाः थःगु देशय् हयाः नं अले थःगु देशय् वःगु लिपा वा पिसेंलि वाइ दुने जाकि दत। अय्‌जुयाः वाइ दुने जाकि दु धायेगु झीगु चलन खः, मला। अले वाइ दुने जाकि दत। अले इपिं सकस्यां नये दत। लोकयात उद्धार याइ। वा वय्‌की मखु ज्यू धकाः झीसं अय् मानय् यानातये। करुणामययात यक्व हे झीसं मानय् यानातये। व करुणामयं छु यानातःगु धकाः धायेबलय् संसारय् गुलि नं दइच्वंपिं प्राणीपिं दु खः, व प्राणीपिं सकसितं निर्वाण पद मछ्वतले जि बुद्ध जुइ मखु, सारा सकसितं जिं निर्वाण पदय् छ्वये धकाः अय् करुणामयनं धयातःगु। व करुणामयनं अय् प्रतिज्ञा यानातःगुलिं सारासित फुक्कसित हे निर्वाण पद छ्वये, सकसितं भिंगु ज्या, भिंगु थासय् जन्म जरा व्याधि मृत्यु भय म्वाल अय् थासय् थ्यंकाः तिनि अले थः लिपा बुद्ध जुइ अय् प्रणिधान यानातःगु। गुबलें करुणामयया फेति तक हे मलाः, न्ह्याबलें दनाच्वनी। मला, देय् मलाः, सकसितं नके त्वंके याः जुयाच्वनी। छुं छकू हे सितिं छ्वये मरु। अन्न छगः तक हे सितिं छ्वये मरु। छगः अन्न सितिं वनी धकाः हे झीसं अखें थुखें लानाच्वंगु अन्न, व अन्नयात नइम्ह, नइम्ह जन्म यानाः वयात अन्नयात नइम्ह वइ, मला, पिसि जुयावल ला, कि जुयावल ला, वयाः अय् चाहिँ नि वयात नकाः वइच्वनी। करुणामयनं सकसितं नयेगु त्वनेगु चूलाच्वनी, करुणामयनं। चःतिं बूपिं, छेँय् नं जन्म जुइपिं, अय् भूमि थाहांपिं, छ्यं दुपिं, मिखा दुपिं, मिखा मरुपिं, ल्हातुति मरुपिं, अय्‌पिं गुलि नं प्राणी दइच्वनी। संसारय् यक्व प्राणी दु। अय् गुलि नं जन्म जुइ। अण्डजा वा, जरायुजा वा, संसर्गजा वा, रूपिनो वा, अरूपिनो वा धकाः या अथे गुरुपिं व ब्वनेगु दु। अपिं फुक्कसितं माया दया करुणा तयाः जुइम्ह व करुणामय खः। थें करुणामयनं रूप दुम्हय्‌सिनं नकी, रूप मरुम्हय्‌सिनं नकी, मिखा दुम्हय्‌सिनं नकी, मिखा मरुपिन्त नं नकी, झीसं गुलि नं प्राणी दइच्वंपिं खः। अपिं फुक्कसिनं नयेगु त्वनेगु फुक्क चूलाःगु जुइम्ह करुणा। आः दमिया मिखा दु ला? मला। दमि दुना छ्यं दु ला, म्हितु दु ला, गन थाहां वना, ल्हातुति वाल दु, गय्‌पिं दु, ल्हाः मरुपिं दु, तुति मरुपिं दु, गय् भत्रे ज्याःपिं जनावर दु, बौ गय् गय्‌पिं जनावर दु। संसारय् गुलि प्राणी दु, झीसं खनाच्वंगु खः। समुद्रय् गुलि प्राणी दु। झी मनुष्य जुयाः झीसं जक थ्व खः। थ्व मनूत दु धकाः। अय्‌पिं सारासित नयेगु त्वनेगु चूलाइ। छम्हय्‌सित ज्यां मलाकुसे छगू अन्न सितिं मवंक अथे नकेमाःगु व करुणामय ज्या खः। करुणामयं यानातयातःगु ज्या व करुणामययात लोकनाथ धाःगु खः। करुणामय धाःगु तसकं करुणा दुम्ह। अय्‌या व करुणामय धाःगु खः। व करुणामयनं अय् वीरकुश महाराजयात यक्व व्रत दनाः धर्मकर्म यानाच्वंगुलिं यानाः वयात आशीर्वाद बीच्वंम्हय्‌सित वयात आशीर्वाद ब्यूगु खः। छं जन्मान्जन्मान्तर यक्व धर्मकर्म यानाः याना जूगु छं दान पारमिता पूर्ण जुयाः जगत संसार सत्त्व प्राणी उद्धार यानाः बोधि ज्ञान पूर्ण जुयाः लिपा छ शाक्य वंश धाय्‌काः छ जन्म जुइ दयेमा धकाः वसपोलं आशीर्वाद यानाः थौं बुद्ध धाय्‌काः शाक्य कुलय् जन्म जुयाः बुद्ध धाय्‌काः भगवान धाय्‌काः सिद्धार्थ कुमार जुयाः बुद्धत्व प्राप्त यानाः सारा जगतयात उद्धार यानाबिज्याःगु करुणामय आशीर्वादं खः। व करुणामय व्रत मदंतले व फुक्कं व यक्व दान धर्म यानाच्वंसां नं व पूरा याये मफुसा वसपोलया आशीर्वाद मदया। अय् आशीर्वाद दयाः नं व थौं शाक्यमुनि भगवान धाःगु झीसं व हे भगवानया झीसं व्रत कयाच्वना। आः सारा जगतय् भगवान अय् शून्य कल्प अर्थात् अय् भगवान जन्म मजुइकं सारा संसारय् ज्ञान गुण बुद्धि बीम्ह उद्धार याइम्ह दइ मखु। अय् त फुक्क पुरे यानाच्वनीम्ह करुणामय। व करुणामयनं अय् धर्म याःगुलिं वयात दर्शन बिल। मिखा ला, प्यका ला, स्याका ला, 10का ला, 12का ला, 16का ला, हला। अय् यानाः यक्व ल्हातुति दय्‌काः क्यनाः नं दर्शन बियाः विश्वरूप दयाः 1000का ल्हाः सहस्रभुज लोकेश्वर धाइ, हला। स्याकालोपिं आर्यावलोकितेश्वर धकाः धाइ, हला। अय्‌पिं ज्यःपिं खः नि झीसं। चिन्तामणि लोकेश्वर, लोकेश्वर गुलि, यक्व हे लोकेश्वर। गुलि जक लोकेश्वर थुपिं करुणामय हानं अय्‌पिं कि सकसितं गु किसिमं उद्धार याःसा ठीक जुइ, सुइत छु किसिमं उद्धार याःसा ठीक जुइ धकाः धयाः करुणामयनं स्वयाः उद्धार याः जुइ। गुम्हेसिनं गुलिम्ह जुयाः उद्धार याःसा, गुम्हेसिनं मतया रूप धारण यानाः उद्धार जुइ। गुम्हेसिनं सलया रूप धारण याइ, गुम्हेसिनं भमया रूप धारण याइ। भमया रूप धारण यानाः ला झी देशय् उद्धार यायेत भमया रूप धारण यानाः कलशय् बाःवनं अथे झीसं यानातःगु करुणामय कलशया रूप धारण यानाः कलश हयाः तिनि थौं झी बुंगम लोकेश्वरयात कलश हयातःगु। अय् फुक्क रूप, थःथःगु रूप, छगू छगू रूप धारण यानाः सकसितं उद्धार यायेत। अझ थन जक उद्धार यायेत मखु। नरकय् वनाः, नरकय् थ्यंक क्वहां वनी। नरकय् च्वंपिं पापीतय्त नं उद्धार याः। न्ह्याबलें थुपिं पाप याः। इमित पुण्यया तेजं खय्‌काः इमित उद्धार यायेमाः। पुण्यया तेजं खय्‌काः पापीतय् मनय् नुगलय् पाप यायेगु इच्छा मवनाः धर्म नं यायेमाः खः। इमि याःसा तिनि आनन्द सुख जुइ धकाः अय् भावना जागृत याकाः इमित पाप मुक्त यानाः इमित धर्मय् दीक्षा काइ। लाखय् लखी अय् अपिं गुलि मला दइ। इमित नाप अय् छगू छगू रूप धारण याकाः नयेत्वने मखंपिं प्रेत योनि धकाः धाइ, प्रेत प्वाः ततःग्वः च्वनी मला, सुचि मखु धाइ। अय् सुचि मखु, गुम्ह सुचि मखु, मुलु थें न्याः प्वाः जुयाच्वनी। प्वाः पर्वत समान। अय्‌पिन्त प्यास न्ह्याबलें चायाच्वनी, पिशाच धाइ, मला न्ह्याबलें प्यास चायाच्वनी। अय्‌पिं पिशाच सारासित नं इमित नं उद्धार यायेमाः धकाः लःया रूप धारण याकाः प्यास मिटे यानाच्वनी। खुसिया रूप धारण याः। अले खुसिया रूप धारण, खुसिया ला रा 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 वयाः इमि त्वने गाक्क त्वंकाः अले धर्मय् खने। धर्म न्यँ। निर्वाणय् वनेत छुं धर्म न्यँ। नये पित्याःम्हस्यां खँ न्यनी ला? धर्म धयागु छु मतलब मदु जितः ला। धर्मया खँ सुनानं न्यनी मखु। धर्मया ज्या सुनानं याइ मखु। तर प्वाः जाय्‌क नकाः त्वंकाः ह्यय्‌काः का न्यँ। नि बल्ल खँ न्यंकाः नि आः जिं प्वाः दल, आः जिं नये जिल धकाः अय्‌पिं लाख। अले तिनि धर्मया थुइकं। धर्म धयागु छु धकाः बांलाक थुइकं। आत्मा परात्माया बारे फुक्क अय् ज्ञान कनाः नि इमित धर्मय् दुबिकाः इमित निर्वाण पदय् छ्वयेमाः। अय् याइम्ह वसपोल करुणामय, अय्‌या करुणामय तःधं धकाः धयाः झीसं नं सीके माल। वसपोल करुणामयनं अय् दर्शन बियाः अन्तर्ध्यान बिया बियात। अले इमि नं यक्व पुण्य बढे जुयावल। व देशय् च्वंपिं गु वीरकुश राजा सकलें खुसि जुयाः व धर्मकर्म यानाच्वंच्वं सुदर्शना महारानीया गर्भ दयावयाः 10 मास पूर्ण जुयाः बांलाःम्ह सुन्दरम्ह राजकुमार जन्म जुल। अले व राजकुमार बूम्ह मचा मिजं मचा जन्म जूम्ह काय् मचा बूम्ह व मचायात झी थ्व व्रत च्वनाः उपवास च्वनाः बूम्ह व मचाया नां छु तःसा जुयाः उपवास कुश धकाः नामं प्रख्यात याःगु जुल। थनंलि थ्वम्ह राजकुमार शुक्ल पक्षया चन्द्रमा बढे जुइ थें कथं थें तःधिकल जुयाव सकल मन्त्री काजी भारदारपनि मुनाव थ्वम्ह राजकुमारयात रजाइँ बियाव प्रजागणपनिसेनं थीथी कोल पाव ग्वम्ह वीरकुश राजा अलिन्दा रानी सुदर्शना सहितं तपोवन प्रवेश यानाव श्री करुणामय भजन यानाव काल हनाच्वन। थनंलि स्वर्ग लोकनं विमान हयाव वीरकुश राजा अलिन्दा सुदर्शना सितनं तयाव अप्सरा गणपनिसेनं चामलं गाय्‌काव गन्धर्वपनिसेनं वाद्य थातकाव किन्नरपनिसेनं गीत थायाव सिद्धिगणपनिसेनं ताल थानाव देवलोकपनिसेनं स्तोत्र यानाव आदर भाव यानाव स्वर्ग भुवनसं थत यन। थनंलि अमरावती पुरसं थ्यंकाव देवराजया सभासं थ्यंकाव देवराज इन्द्रं खनाव मुसु मुसु न्हिलाव आज्ञा दय्‌कल, भो वीरकुश, विरूप कुमार कारणसं, विरूप जुया कारणसं पुखुलिसं क्वब्वानाव प्राण त्याग यायेत तयार यानाच्वन। आः व सुरूप जुयावल खः ला धकं धायाव राजा रानी सकस्यां हर्षमान यानाव इन्द्र राजा नापं कुशल वार्ता यानाव नमस्कार यानाव च्वन। थ्व बेलस हनं देवराजं आज्ञा दय्‌कल, भो वीरकुश, आः व छन उपोषध नाम देवपुत्र जुल। हनं छन बियावगु रोहित मणिमाला नं गन तया हया धकं धाःगु न्यनाव वीरकुश राजां धाल, भो कौशिक, मणिमाला उपवास कुश राजकुमारयात बिया वया धकं धायाव थीथी कुशल वार्ता यानाव पारिजात स्वानं गाय्‌काव अमृत लखनं आचमन बियाव नाना प्रकारं पुजा मान्य यानाव दिव्य भोजन याकाव अर्घ यानाव बियाव मान्य यानाव तल। थनंलि थ्वम्ह वीरकुश राजां देवराजयाके बिन्ति यात, भो देवेन्द्र, जि जुलं छलपोलया थासं च्वने धकं वयागु मखु, श्री करुणामययागु गुण वर्णन यानाः परम आनन्दं च्वना जुल। थनंलि कालान्तरसं वाराणसी क्षेत्रसं वयाव प्रजागणपनि सकलें मृत्यु जुयाः वंसेंलि धर्मया याकगु अनुसारं तिनि उद्धार जुयावन। गुलिसिं चक्रवर्ती राजा धाय्काव जन्म काःवन, गुलिसिं देवपुत्र धाय्काव जन्म काःवन, गुलिसिं बोधि ज्ञान लानावन। उगु प्रकारं थव थव कामनायानि गति लानावन। थनंलि उपवास कुश राजकुमार श्री करुणामयया अष्टमी व्रत दनाव सकल प्रजा लोकपनि प्रतिपाल यानाव गुगु काशी देशं सदाकालं शुभ मंगल यानाव अतिवृष्टि अनावृष्टि सबल मुखिक महला दहला पूतना कच्चा शीतला संग्राम आदि जल भय, स्थल भय, नदी भय, पर्वत भय, आकाश भय इत्यादि छुं नं मदय्काव सुख आनन्दं राजभोग यानाच्वन। हानं थ्व देशसं दुःखी दरिद्र कंगाल कृपण रोगी कां खु ढुसी ख्वाँय् पाकल पारणी पाखण्डी अज्ञानी मूर्ख पापी पागल रण्डी चण्डी क्षुद्री हिंसक अदत्ता दान काम मिथ्याचारी मिथ्यावादी पैशुन्य पारुस सविन्न प्रलाप मिथ्या दृष्टि नास्तिक इत्यादि सुं नं मदय्काव सप्त वर्ण संयुक्त यानाव प्रजालोकपनि प्रतिपाल यानाव सुख आनन्दं राजभोग यानाच्वन। भो उपगुप्त भिक्षु, थ्वतेया कारणसं अष्टमी व्रत तःधं थुका। श्री शाक्यमुनि भगवानं आज्ञा दय्कूगु न्यनाव पटना शहरया अशोक राजाया ख्वाल स्वयाः आज्ञा दय्कूगु न्यनाव उखुन्हुया दिनंनिसें थ्वम्ह अशोक राजानं मन्त्री काजी भारदारपनि मुंकाव एकचित्तं धर्मव्रत दनाव परम आनन्दं च्वनाच्वंगु जुल। इति श्री दिव्यावदाने वर्तमान श्री अष्टमी महात्म्ये श्री वीरकुश राजा उद्धार नाम नेपाल भाषा समाप्तं। शुभम्। वीरकुश राजायागु थ्व बाखं क्वसाःगु जुल। वं वीरकुश राजायात तपोवन वनाः ध्यान यानाः जप यानाः तप यानाः करुणामययागु व्रत दनाः आनन्दं सुखं च्वनाः निर्वाण कामना यानाच्वंच्वंगु वीरकुश राजा कालान्तरय् निर्वाण वंगु अवस्थाय् वयात अप्सरापिं क्वहां वयाः विमान खतय् तयाः यंकाः च्वामलं गाय्काः गन्धर्वपिन्सं म्ये हालाः सिद्धगणपिन्सं ताल थानाः स्तोत्र यानाः स्वर्गभुवनय् थ्यंकल। अन स्वर्गभुवनय् थ्यंकाः व इन्द्र नाप न्ह्यःने फ्यतुकाः सिंहासनय् फ्यतुकाः वयात अर्घ यानाः पुजा भाव मान्य यानाः इन्द्रं छ न्हापा विरूप जुयाच्वंगु अवस्थाय् छ कुखुलिं क्वब्वानाः सीथेंगु अवस्थाय् छन्त मणिमाला जिं क्वखाये ला, छ सुरूप जुयावःगु खः ला? आः छं व मणिमाला गन बियाथका धाःसा काय्‌यात उपवास कुशयात बियाथकागु दु धाःसा अमृतं आचमन कयाः अन गुलि काल हनेमाःगु काल हनाः अन नं च्वय् थामि यात। थन बास यायेत जि वइगु मखु। जि ला आःगु खः, वनाः करुणामयनं धाःथें वलावन, शाक्य वंशया भगवान बुद्ध धाय्‌काः जन्म जूम्ह सिद्धार्थ कुमार। अय्‌जुयाः व्रत दनेगु धइगु तःधंगु, मला, अष्टशील कायेगु, व्रत दनेगु अष्टशील कायेगु, नयेगु, त्वनेगु, त्यनेगु, थ्व फुक्क खँय् झीसं नियम पालन यायेमाः, नियमय् च्वनेमाः ला। पञ्चशील कायेमाः, पञ्चशील कयाः झी सुखं आनन्दं झीसं नं अथे यानाच्वन धायेवं झीत नं व नियमय् गुगु च्वं, व नियम अनुसारं झीत फल वइ। नियमय् च्वंकि ला फल वइ मला। देशया नियमय् थथे यानाः यायेमाः धकाः देशं कानुन छगू संस्थाय् ज्या याःसा संस्थाया मला नियमय् च्वनी, व नियम अनुसारं झीत पारिश्रमिक बी धाःसा झी नं धर्मया व खँ नियमय् च्वन धायेवं धर्मया व फल नं झीत नं वइ, व नियम अनुसारं झीत नं फल वइ, मवइ मखु। अय्‌जुयाः व देशय् व अथे यानाः यक्व धर्मकर्म यानाच्वंगुलिं यानाः व देशय् च्वंपिं मनूतय्‌त छगू छगू पर्वत लाना वन धाः। व मला काल गतिं हनाः स्वात वंके गुम्ह फुक्कं उद्धार जुयावन, गुम्ह चक्रवर्ती राजा कावन, गुम्ह देवपुत्र धाय्‌कावन, गुम्ह स्वर्गय् थाहां वनाः जन्म कावन, थःथः बांलाःगु भिंगु गति लावन, सुगति लावन, मखु गति मलात। अन च्वंपिं मनूत फुक्कसियां नं अय्‌नं च्वनाच्वन। अले व देशय् छु ला न्हापा अय् धइगु छुं हे मदु धाः, छु मदु, सुमंगल जुयाः अतिवृष्टि यक्व वा वयाः दुःख बीगु, अनावृष्टि वा हे मवयाः दुःख बीगु, सबल मुखिक महला दहला पूतना थें थें यक्व यक्व महामारीत दइच्वंगु खः। व महामारी अयो मरया वन धाः। होला। भूत प्रेत धाः। महला दहला पूतना भूत धाः, कच्चा धाः। शीतला छ्याकःगु रोग, म्हाल शीतला रोग धाइ। अयो छ्याकःगु त, छ्याकः जुइ रोग, अयो छ्याकः जुइ महामारी, होला। अयो तःकइ। अयो वया जुइगु, अयो छुं हे मरया वन ला, बुलुं नं, अयो छुं हे रोग जुइगु मरया, महामारी दक्व शान्ति जुया वन। संग्राम मरया वन, ल्वापु जुइगु अयो मरया वन, जल भय, थल भय, नदी भय, अयो गुलि नं भय दइच्वनीगु खः, अयो भय नं मरया वन। पर्वतं अयो वइगु मला। चल वइ भय, आकाश भय, वज्र वया, वज्र म्हुलं कइगु, अयो भय गुलि नं दइच्वनीगु, अयो फुक्क मरया सुख आनन्द दन। व देशय् गय् च्वन दुःखी, दरिद्र, कंगाल, कृपण, रोगी, कां, खु, ढुसी थ्वयापिं गय्‌पिं दइच्वनी मला। झीथाय् देशय् अय्‌पिं झीगु नेवाः जातिके कां, खु, ढुसी धइगु कम हे। कम हे नोक्सान दइ। न्हापा न्हापा अय् धइगु मरु। आः व गनं वः, गनं वः ला, गुण कामनं गुलि अन खुन च्वंपिं दइ ला, ढुसीपिं, अन खुपिं, लंगडापिं, गय् गय्‌पिं रोगीपिं, ल्हाःतुति मरुपिं अय्‌पिं खुनाच्वंगु दु। अप्वः अय्‌पिं नेवाःत दइ मखु। अय् पापीपिं दइ मखु ला। रन्डी, चण्डी, खुद्री, हिंसक, अदत्तादान, काम मिथ्याचारी, अय् म्वाःमरुगु ज्या याना जुइपिं, मला, हिंसकपिं, छथुं छुं धाल कि छथुं हे तम्मं कातित स्यानाबी ला, पालाबी ला धकाः अय् हिंसक, अय् वइपिं, छथुं थुइत, ए, यामले, यामले काका, स्याये मत्यः, पाले मत्यः धाइ। अय् स्याये धइगु, पाले धइगु, छथुं हे स्याये धइगु। थ्व संग्राम याः वः कि, मला, न्हापा भियतनामय् अन कीर्तिपुर काःबलय् संग्राम याः वल। संग्राम याः वल, जुजु हे वयाः ल्वाः, न्हापा न्हापा चलन जुजु ल्वाः वइ, जुजु हे ल्वाः वइ, ल्वाः वः टाइमय् कीर्तिपुरय् ला हमला यात, ल्वाः वल ला, का, पालय् ला, अय् ला सैनिक सिपाइँपिं फुक्क सित, व नं, वइत नं स्याइ। ए, स्याये मते, स्याये मते, स्याये, स्याये मते। छथुं स्याये ज्यू ला, मला। बरु ज्वनाः स्याये। अय् धाये ला, बचय् याइ। जुजुयात ज्वनाः जुजुं हे स्यायेमाः, जुजुं हे दण्ड बीमाः धइथें अथे यानाः कोर्स याइ। अले व ठक्कर नयाः दव, ठक्कर नयाः दवलिं व ठक्कर नःगु थाय् ल्वहं थः मला। अय्‌जुया अय् चाहिँ नि झी छु धाःसा दयामाया दु धाःगु। नेवाःतय् यक्व हे दयामाया दु। हिंसक छथुं हे स्यायेगु पालि धइगु ला अय् भावना ला वनी मखु। अय् थःत याः वःसां नं व मयाः धकाः अय् जू खः। कंगाल, कंगाल जुल नि। मला जुजुं जुजुं अय् धिबा दयाः नं कंगाल जुइपिं, रोगीपिं, कांकुपिं, ढुसीपिं, पाखंडीपिं, पागलपिं, क्षुद्रीपिं, अज्ञानीपिं, मूर्खपिं, पापीपिं, अय्‌पिं मरयाः झीगु देशय् अथे शान्ति जुयाच्वंगु थाय् आः नं अथे जुयावइतिनि, धमाधम देशय् आनन्द जुयावइतिनि। अथे जुयाच्वंगु देश खः धकाः धइगु खँ जुयाच्वंगु। आः थ्व काशी देशय् थ्व ला पटना शहरय् च्वंम्ह अशोक महाराजं यानातःगु, वम्ह अशोक महाराज भगवान बुद्धया धर्मय् च्वनाः सारा संसारय् व्याप्तमान जुइक भगवान बुद्धया धर्म थ्व थेंयागु तःधंगु धर्म छुं हे मरु। सत्ययागु धर्म, मोक्षयागु तःधंगु धर्म थ्व हे खः। उकिं थ्व धर्मयात सारा संसारय् व्याप्तमान जुइक थ्व धर्म झीसं न्ह्याकेमाः, सकसितं कनेमाः, सकसितं चाय्‌केमाः धकाः अय् झीसं प्रचार प्रसार यानाः सकसितं याःगु खः। व भगवानया जन्म ला झीगु नेपाल देशय् जूगु खः नि, हला। लुम्बिनी वनय् जन्म जूगु, नेपाल देशय् जन्म जूगु खः। व शाक्यमुनि भगवान बुद्ध सिद्धार्थ गौतम नेपाल देशय् जन्म जूगु खः धकाः वया अशोक महाराजं वया लुम्बिनी व स्तम्भ धकाः, अशोक स्तम्भ धकाः धाइ आः तक नं, मला, अशोक स्तम्भ धकाः अन तया तयातःगु दु। व अशोक स्तम्भय् च्वयातःगु दु, बुद्ध थन हे जन्म जूगु खः, He the Buddha जा। थन हे भगवान गौतम बुद्ध थन हे जन्म जूगु खः धकाः अन लुम्बिनी स्तम्भ तयातःगु दु। उकिं नेपाल देशय् हे जन्म जूगु खः व भगवान। मेथाय् पिने पिने जन्म जूगु मखु। झीगु नेपाल देशय्, झीगु नेपाल देशय्‌याम्ह जुजु खः, वया देशय् च्वंम्ह, वया भगवान बुद्धयागु धर्म ज्ञान प्राप्त यानाः सारा जगतय् इनाब्यूगु। आः थौं चाहिँ व भगवान बुद्धयागु धर्म सारा देशय् मला, देशनं पिने सारा सम्पूर्ण जगतय् न्यंकाच्वंगु गुम्ह गुम्ह मनूत अझ नं झी नेपालय् थ्व भगवान बुद्ध जन्म जूगु खः, जिथाय् देशय् खः, थ्व झीगु खँ न्यनेमाः, भगवान बुद्धया खँ न्यनेमाः, भगवान बुद्धया खँ न्यनाः वसपोलया धर्म छु खः ले धकाः स्वयेगु चलन मदु। अय्‌जुयाः व भगवानया धर्म छकः झीसं नं मानय् याना स्वयेमाः धकाः अथे यानाच्वना। अय्‌लाः नेवाःतय्‌सं यक्व याः, यक्व धर्म। अझ ला गुँलाया बखतय् धर्मकर्म मानय् यानाः जि थ्व भगवान बुद्धया व्रत कयाः छम्हस्यां गुम्हस्यां नं ला नये मखु, गुम्हस्यां अले त्वने मखु, गुम्हस्यां थ्व त्वने मखु। जिपिं थ्व गुँलाया बखतय् ज्ञानी जुइ, हारांपिं मनूत ल्वाना जुइ मखु या। अय् तक नियम याइ। थ्व गुँलायात झीसं सिक्क पर्वयात सिक्क मानय् याः नेवाःतय्‌सं। गुँलाक पर्वयात। थ्व नसां अय्‌लाःगु जुयाच्वंम्ह मनू ला छं छाय् अय्‌लाः मखु ला, थ्व गुँला लछि लछि अय्‌लाः त्वने मखु ला। गुँला लछि अय्‌लाः मत्वने। गुँला लछि ला नये मखु। गुँला लछि सुं याः बाबु। सुं याः। थ्व तःधंगु थ्व गुँलाया बखतय् व्रत च्वनाः थन चाहिँ लछि थुंक झीपिं व्रत च्वंपिं। अन तःधंगु पुण्य मलाइ धकाः छुं हे शंका काये मखु। अवश्य पुण्य लाइ। थ्व तःधंगु भगवानयागु व्रत, अजिमाया व्रत धाइतिल। थन वयाः स्वयं हात्तीमांथाय् भगवानथाय् व्रत च्वनेगु तःधंगु पुण्य, थ्व न्हापा न्हापाया जन्मय् यानावःगु पुण्य प्रभावं थन वयाः फ्यतुनाः झी व्रत च्वनाः न्यानाः धर्मकर्म पुण्य यानाच्वना। लिपा जन्मय् नं थथे थथे धर्म पुण्य यानाः सदां झीसं भगवानया धर्मय् झी न्ह्याचले वनाच्वने फइ। मनू जुयाः नं थौं झीसं थुलि नं थुल। अय् पुण्य मदुसा झी गन थन जन्म जुइ वये फइ, गन थथे धर्मकर्म याये फइ, मला। सुरुका जन्म चाहिँ मखु ला, मनूया जन्म जूसां नं मखुथाय् लानाः, मला। गय् गय् दुःख सियाच्वंपिं, आः थौं गुलि दुःख सियाच्वंपिं। नये मखं, त्वने मखं, सारा जन कंगाल जुयाः थःगु खुलि थःम्हं यानाः नयेमाःथाय् जन्म जुयाच्वंपिं। मनूया जक जन्म जुइ धायेवं जुल। अय्‌जूगुलिं थौं झीसं थ्व बाखं न्यनाः सुयातं अय् दुःख कष्ट जुयाच्वंसां नं सकसियां नं दुःख कष्ट मुक्त जुइमा। अय् देशय् जुयाच्वंगु महामारी नं दक्वं शान्ति जुइमा। संसारय् जुयाच्वंगु महामारी थ्व भाइरस नं मदयावनेमा। झी थ्व गुलि नं व्रत दनाः थुकिया पुण्य द्वारा झी थन छेँय् च्वंपिं, बाखं न्यंपिं, व्रत च्वंपिं सकसियां नं रोग मदयेमा, दुःख मदयेमा, मतिइ कार्य याकनं परिपूर्ण जुइमा। थुकिया पुण्य द्वारा जगत संसार सकल प्राणी उद्धार जुइमा। बाखं थन क्वचायेगु सिधःगु जुल। आः लिपा कन्हय् मेगु धर्मपाल राजा धइगु बाखं ठ्याक्कै जुल का, जिं घडी मस्वया हला। अय्‌सां ठ्याक्कै जुल। आः झी पुण्यानुमोदन। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघ अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघ अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघ अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। न्याय हे दिल, थौंयागु बाखं, थौंयागु बाखनय् झीसं वीरकुश महाराज विरूपम्ह जुयाः नं अश्वमी व्रतया प्रभावं, करुणामयया प्रभावं चाहिँ स्वरूप जूगु, दिव्य स्वरूप प्राप्त जूगु मणिमाला, लोहित मणिमालाया प्रभावं यानाः इन्द्रं ब्यूगु मणिमाला यानाः स्वरूप रुचि प्राप्त जुयाः सुदर्शना रानीयात ब्वनाः थःगु देशय् वयाः सुखमय जीवन बिते यानाः उपवास कुश राजकुमार नाप जन्म जूगु झीसं बाखं न्यनागु जुल। थ्व हे बाखंनिसें थौंयागु वीरकुश महाराजयागु बाखं नं क्वचाःगु जुल। कन्हय् हाकनं न्हूगु बाखं स्यनीगु, बुद्ध जन्मयागु बाखं मध्ययागु न्हूगु बाखं ज्वनाः वयेगु हे जुइ। थौंया निंतिं 12 ताःनिसें 2 ताः ई तक प्रत्यक्ष प्रसारण जुयाच्वंगु बाखं थन हे क्वचाःगु दु। थ्व बाखं कना बिज्याःम्ह गुरुजुयात यक्व यक्व सुभाय् देछासें थ्व बाखं न्यनादीपिं झी सकलसित, थन स्वयम्भू व्रत च्वनादीपिं सकलसित नं यक्व यक्व सुभाय् देछासें अथे हे थःगु मनं तुनाच्वंगु खँत दक्वं पूवनेमा धासें थौंया निंतिं नेवाः एफएम पाखें जितः ग्वाहालि यानादीपिं वीरेन्द्र शाक्य, दिलीप कुमार महर्जन, युट्युब च्यानल पाखें ग्वाहालि यानादीम्ह रोबिन महर्जन, नेवाः एफएमयागु स्टुडियोय् च्वनाः ग्वाहालि यानादीम्ह सुशान्त श्रेष्ठयात नं यक्व यक्व सुभाय् देछासें थौंया निंतिं जि सरस्वती महर्जन थ्व प्रत्यक्ष प्रसारण पाखें बाया वनेत उजं कनाच्वना। थौंया निंतिं बाया, सुभाय्, जय मांभाय्।